मारे कांई को मांगणो नी, मारे तो एक थाने ओळबो देणो। अरे। भगवान के थूं बळे लारे क्यों रे? हाँ, दे दे, आ तो दे दे। कि हे करतार, मैं इतो ही कहणो चाहूँ। अरे। मारे पिता रो, हाँ। मारे बाप रो, अरे। किस्मत लिखियो। खमा। एड़ो इण धरती रे माथे कोई मिनख रो तू किस्मत लिखजे मती। लिखजे मती। अरे। और हे भगवान, कोई मिनख रे तू टोटो लिखजे मती। कठे बीजे उठे मांगने जाणो पड़े। अरे। एड़ो तू कोई मिनख ने करजे मती। हाँ। क्योंकि मांगणो न मरणो भलामण। अरे। मांगन मरण समान है, मत कोई मांगो भीख। भीख। अरे मांगते मरना भला, ये है सतगुरु की सीख। तो बाणासुर कहवा लाग। अरे। हे किरतार, कहूँ मैं तुझको, भूल काहू को लिखे टोटो। टोटो। ऐसो लिलाट क्यों लिखे, महीपत जावे मांगण मोटो। मोटो। हे किरतार, सब मालूम है, मांगण से कसु नहीं खोटो। खोटो। अरे ऐसो कांई दानी भयो तू, 52 आंगल बिण गयो छोटो, छोटो। छोटो। जणु के 52 हो न बळी सळिया, थे कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। फिर। अरे। कच्छ मत्स्य अवतार धार के सुर नर की इच्छा पूरी। पूरी। आए कच्छ मत्स्य अवतार धार के सुर नर की इच्छा पूरी। अरे। आदि रैण गजराज पुकारियो, गरुड़ चोर पहुंचे ते दूरी। दूरी। भस्मासुर ने भस्म करायो, सुंदर रूप धरे हरी। अरे। अरे नारद की नारी सल दीवी, आप सड़े ते उठे संवरी। संवरी। अरे असुरन से अमृत ले लीनो, उठे वेश बणायो तो लुगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। अरे उण राक्षस रे अरे। ठगणे वास्ते। खमा। थे सुरा सुंदरी रूप धारण कियो। अरे। थे लुगाई बणिया। बणिया। उण महफिल में। अरे। रास बापड़े राक्षस पंतरा दिया। खमा। अन थारो वो है इंद्र भगवान रो बेटो घड़ो लेन दौड़ गयो। अरे। अमृत रो। खमा। उठे थे लुगाई बणिया। अरे। अठे कोई लुगाई बणनो कोई। हाँ। अठे तो सोरी ने गाबलिया करना। हाँ, चार गाबा करना। हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैन बाई रो। तो के भले। अरे। कि परशुराम श्री रामचंद्र भए, गौतम की नारी तारी। तारी। है परशुराम श्री रामचंद्र भए, गौतम की नारी तारी। अरे। अरे भीलनी के फल झूठे खाए, शंका मेट दीवी सारी। सारी। कर्मों के घर खीसड़ खायो, तारी अधम किनका नारी। नारी। छल कर नार पूतना मारी, कब्जा हरि ने घणी प्यारी। प्यारी। और सैन भगत रा सांसा मेटिया, उठे वेश बणायो तो नाई को। नाई को। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। बाई रो। अरे। राजा राम सिंह रो खमा। कोढ़ झाड़ने वास्ते। अरे। थे उठे आधी रात रो नाई बण गया। हाँ। अठे कोई है नाई आई बणनो कोनी थारे। हाँ। तो तो खाली आवणो, चार गाबलिया करना है। अरे। अन आओ कन। खमा। नरसी पुकार करे भगवान। अरे। द्वारकाधीश। खमा। क्या वे? अरे। नामदेव रविदास कबीरा, धना भगत को खेत भरियो। भरियो। ए महाराज नामदेव जी रो छपरो सजावणे थे गया। अरे। रविदास जी रे खालड़ा रंगणी कुंड रे मों गंगा ने थे प्रगट करी। अरे। कबीर रो भंडारो पूरो करने थे लाख बळदां री पोट रवाने करी। अरे। कोई तैयार माल। खमा। काजू री कतली, समसम, स्पंज, रसगुल्ला, गुलाब जामुन, कलाकंद, ढाई होटल जलेबी। अरे। धोळी दाल, काळी रोटी। अरे। मालूपा ने खीर। खीर, मेवा और मिठाइयों जिमावे, भले जिमावे खीर। अरे। अरे ऊपर वाळे जोयो कबीर सा, नैणों ढळ गयो नीर। कबीर रो भंडारो पूरो करने थे गया। अरे। नामदेव रविदास कबीरा, धना भगत को खेत भरियो। खेत भरियो। टोंक जिलो, टोंक जिले में धुआं सकला गांव है। अरे। जठे धना जाट रे खेत में हीरो पन्ना निपजा दिया तुम्बो में। हाँ। जणो आज ही घणी धन संपत्ति वे ने। अरे। उणे आप कांई कह्या करो? हाँ, धन्ना सेठ। फलाणो धन्ना सेठ है। अरे। आ धनजी भगत हूँ केवो शुरू है। अरे। नामदेव रविदास कबीरा, धना भगत को खेत भरियो। अरे। दुर्योधन रा मेवा त्याग्या। हाँ। चाल विदुर घर पान कियो। पान कियो। दुर्योधन उठे 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी होयोड़ी। अरे। अन थाने के जीमो। हाँ। अन थे डोकरा जीम्या कोनी। अरे। कि आज मारे न्यात रो विदुर उठे। खमा। विदुर जी उठे गया। अरे। विदुर घिरे हा कोनी। हाँ। विदुराणी घिरे। अरे। भगवान ने देखिया मगन हो गई। हाँ। कपड़ा पहरनो ही भान नी। अरे। गाबा ही ऊंधा पहरियो। खमा। अन आई जको केळां वाळी साब ले। अरे। सिपतूड़ा सिपतूड़ा उतार दे भगवान रे मुंडे में। खमा। गिरी नोखे नीसी। नीसी। हमें केळो री गिरी नोखे नीसी, सिपतूड़ा भगवान रे मुंडे में। भगवान बड़े साव वे सिपतू खावे। अरे। कुतरी मसी में डोका कीर दो। हाँ। जो माडी। अरे। भगवान बड़े साव जीमे। खमा। जेड़े विदुर आ गया। अरे। हाथ में लीनी साब। हाँ। के कऊं करे? अरे। काली होगी। खमा। भगवान ने सिपतूड़ा खड़ावे। अरे। अब गिरी गिरी भगवान रे मुंडे में दे। खमा। अन केळा रो सिपतू नीचा नोखे। नोखे। विदुर जी। अरे। और भगवान द्वारकाधीश के विदुर। हाँ। जको सिपतूड़ो में स्वाद हो नी। अरे। वो स्वाद इण गिरी में कोनी। है कोनी भाई। क्योंकि भगवान तो भाव रा भूखा। अरे। हाँ। टाइम के? खमा। कि दुर्योधन मेवा त्याग्या, चाल विदुर घरे पान कियो। अरे। तो के और? हाँ। दुर्योधन रा मेवा त्याग्या, चाल विदुर घर पान कियो। अरे। और कर्मों के घर खीसड़ खायो। अरे। कर्मों जाटनी थे खीसड़ो जीमिया। जीमिया। 6 महीना, एक दिन नी। अरे। 6 महीना। खमा। भगवान द्वारकाधीश ने कर्मो जिमायो। कालवा गांव है, कालवा गांव में जीवण जी डूडी जाट हा। अरे। जकों री बेटी कर्मो जाट। चेले ने जावते कोई गादी माथे थोड़ी बैठावे। अरे। चेले रो काम कऊं? खमा। मठ में झाड़ू लगाओ। हाँ। आवे जके मेहमान री सेवा करो। सेवा करो। गायों रा पोठा नोखो। पोठा नोखो। इणे के बेटो अठे तो घरे ही काम हलो है। हाँ, तैर हलो है। अन बेटी मिनी आडी को फिरी। हाँ, कुंडाली में पग आयो रो। हमें करो कऊं? हाँ। हमें उण मठ में नियम बणियोड़ो। खमा। शाम रो भोजन बणे। हाँ। पाछो बीजे दिन शाम रो। बणे है। 8 पोर में एक रोटो मिले। अरे। इणे के घरे होता दिन उठते ब्रेकफास्ट करता। हाँ, नाश्तो। झारो। हाँ। रोटी बिलारी रोटी। रोटी। बेपारे रो। बेपारो। अन होंज रो बळे। बेळू, बेळू। चार टाइम धोन जीमता। हाँ। अने 8 पोर में एक रोटो मिले। हाँ। हमें आया रा अठूं निकलणो हाथ री बात है नी। 2-3 महीना निकलिया। अरे। एक दिन संझा आरती रो टाइम होयो। खमा। गुरु महाराज के बेटा, हाँ। आज रोटा तीन बणा दे। बणा दे। वो के बापजी, थोड़े मठ में ये नियम चेंज कीकर? हाँ। के धन के चुपचाप तीन रोटा में हमें तो बंद लड़ावे। लपका करे। तो गुरु रे हमें चेले री थोड़ी हाले। हाँ। तीन रोटा बणाया, किले किले वजन। अरे। एक तो गुरु महाराज जीम गया। खमा। एक चेलो जीम गयो। हाँ। एक रोटो बच गयो। अरे। चेलो के बापजी, और रोटो? खमा। के झोली में डाल दे। हाँ। सुबह भ्रमण करने जाओ। अरे। रुको उठे ब्रेकफास्ट करो। झोली में घाल दियो रोटो, सुबह 4 बजे। अरे। अन गुरु ने चेलो पैदल रस्ते रवाना हुआ। हालतो हालतो 15-20 किलोमीटर गया। अरे। दरखत री छाया आई। हाँ। महाराज वा झोली दीनी चेले ने। अरे। के राख बेटा थारे खन्ने। मैं जाऊं डालडोल जाणो। हाँ। पाछो आऊं, माळा मंत्र करूं। अरे। अने पछे अठूं रोटो जीम ने धके रवाने हो जावो। महाराज डालडोल गया न चेले विचार कियो। अरे। गुरु तो गुरु है। हाँ। गुरु तो मोटा है। खमा। अन गुरु महाराज रोटो जीम ने बे। हाँ। अन आपणे परा पहुंच रे। अरे। तो आपे तो भूखा ही रेवो। रेवो। अन खावण री चीज में पूछणो भळे कऊं है? कऊं है? झोली में रोटो निकाल बारे, थूं हाल हूं आऊं, थूं हाल हूं आऊं। अरे। रोटो जीम रियो। खमा। गुरु महाराज आया, माळा मंत्र कर। अरे। अन कह्यो, असलिया झोली उल्ले। हाँ। महाराज रो झोली रे मों हाथ गयो, जाणे सोळे री बों में हाथ गयो। अरे। के रे बेटा, वो रोटो कठे? खमा। के दादा, वो तो गुरु महाराज जाणे। जाणे है। गुरु महाराज के रे कहूं, धूड़ गुरु महाराज जाणे। हाँ। बीजो मैं झोली कठी मेली कोनी। अरे। झोली थने दीनी। हाँ। के दादा, गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के धूड़ थारे लारे, हालो अठूं। रवाना वो। गुरु चेलो रवाने होया, चेलो बेटो स्पीड में जावे। हाँ, 120 री। महाराज लारे दौड़ता जावे। हाँ। महाराज पूर्ण संत। खमा। माया रूपी शेर रो रूप बणायो। अरे। शेर ने आवतो दीठो, चेले बेटे स्पीड कम करी। हाँ, मोळी कीधी। महाराज ने किया धके। हाँ। अन आप रियो लारे। भाई शेर महाराज ने खाई नी। हाँ। जणो आपे तो अठूं बैक गेर लगाओ। अरे, हाथों हाथ रिवर्स। पण गुरु महाराज तो पूर्ण संत। अरे। शेर आयो, महाराज रा पग हूंगिया। खमा। महाराज शेर रे माथे हाथ फेरियो। हाँ। शेर रो कोन पकड़ रस्ते हूं एके पाड़े करियो। हाँ। अने चेले जान महाराज काबू पग झेलिया। अरे। के दाता, थे तो साक्षात भगवान हो। के कऊं बात करे? के बापजी, मारे बाप सगन थे भगवान। अरे। के कांई बात करे? खमा। के बात हाची करूं बापजी, बीजो शेर किनी काको लागे। हाँ। शेर ही थोरे पगे पड़े इनो आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा, वो रोटो किणे खाधो? अरे। के दादा, वो तो गुरु महाराज जाणे। अरे। गुरु महाराज के, ओ तो बेटो हास को बोले। बोले कोनी। धके गया, एक नदी रे मों पाणी बे खड़ा लेतो। अरे। महाराज के बेटा, होमली तीर जाणो है। जाणो है। चेलो के बापजी, नाव बीजी दीहे कोनी, केण में बेऊं? हाँ। महाराज के रे, आ मारी सादर रही है। अरे। चेले के रे, पहल के शेर हूं तो बच गया। हाँ। हम तो जागण पहाड़ एक भाई कोई बाड़े हूतो। अरे। उणे हुणियोड़ो जागण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे है। इणे के आज जागण नेड़ो ही है। हाँ। अन आपी हालों परा। अरे। तो पहला रे जमाने में बूढ़िया मिनख अनपढ़ होता। हाँ। जणो हाथ में लियो एक डोरो। अरे। एक पांवडो धरे। खमा। एक गोंठ लगा दे डोरे। अरे। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पांवडा हो गया। खमा। 99 गोंठों लगा दी। अरे। डोरो घाल दियो जेब में। अने बड़े प्रेम हूं सत्संग में बैठो। अरे। कानों हूं श्रवण करी। खमा। मन हूं बात ने मानी। मानी। बुद्धि हूं निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो जणा आपरी एवड़ लारे जातो रियो। देवयोग हूं नगरी में राजा कोढ़िया हो गया। अरे। राजा कोई हेणे हमजणे ने पूछे। हाँ। कि मारे वो कलंक कीकर झड़े? झड़े है। कोई समझदार हा, वो के राजा साहब, किनी यज्ञ कियोड़ो है। हाँ। अन थोरे नाम माथे। हाँ। एक यज्ञ रो फल कोई कृष्णा पुण प्रो करे। अरे। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे काढणी कमी। खमा। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। अरे। कि किनी यज्ञ कियोड़ो वे तो पकड़ने लावो। हमारे राजा रा आदमी दौड़े, पूछे, आओ घेवर जी, थोरी यज्ञ कियोड़ो? अरे। घेवर जी के ना भाई, मैं तो नाम ही थारे कने हुणी। हाँ। पूछ्यो, बापजी, थोरी यज्ञ कियोड़ो? अरे। के ना। खमा। मारे जेड़े पूछ्यो, महाराज, थोरी यज्ञ कियोड़ो? हाँ। मारे जेड़े के जागणो ही मिनखों रे दीनी, अजी घरे जागणी दिरावण। अरे। यज्ञ तो मोटी बात है। खमा। राजा रा आदमी मुंडो उतार होया रवाना। अरे। एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो। हाँ। पूछ्यो रे, यूं राजा रा आदमी मोळा कीकर हो? हाँ, मुंडो उतरियो कीकर? मुंडो यूं उतरियो कीकर, लंगटी ठरवे यूं कीकर हो? अरे। के मुंडो कऊं उतरे रे, किने यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो। भाळो हो। एवड़े रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा। अरे। एने के एक रा ही जोंदा पड़ता, ओ के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कीधोड़ा है। कोई बात नहीं, 100 देवण वाळो तो मिलियो। अरे। जान राजा ने कह्यो, बीजो तो कोई मळियो कोनी। खमा। आपणे गांव में एवड़ सारे, हाँ। वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। राजा के रे वरणी लाओ। हाँ। राजा रो हुक्म होयो, राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। रीत। हर डरते रहो परशुराम होसी पाळे। प्रीत। हर जळ जोगी जमराज अग्नि से अलबर डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा ऑर्डर लगायो, उणोने लाओ। अरे। राजा रा हलकारा गया के थने रावळे आवणो कह्यो। हाँ। उणे धूजणी छूटी। अरे। के बापजी रावळे हालूं तो परो। हाँ। पण मारे एवड़ बापजी हूनो रे कोनी। अरे। एवड़ री निगे कुण राखे? खमा। राजा रा आदमी के रे, एवड़ 2 दिन म्हे निगे परी राखां। अरे। राजा रा आदमी एवड़ सारे। हाँ, दोरो काम है। पण दुनिया में गरज मीठी घणी। अरे। गरज जितनी कोई वस्तु मीठी है नी। गरज इतरी मीठी। खमा। हमें एड़ी गर्मी पड़े। अरे। जेठ वैशाख में। हाँ। चाडे वाळी सा को मिळे। हाँ, खाटकी। अन कोई भोपे जी ने बोलावणा आवे। हाँ। अन घरे बाळिया रे धूपियो करावणो होवे। अरे। तो चाडे वाळी सा को मिळे नी, दूध रा ताळा भरन हाजर करो कोसी रा। हाँ। लो सा, लो। हाँ। गरज बड़ी बावळी जोंगर मोंदा पूत। पूत। हैं, गरज बड़ी है बावळी जोंगर मोंदा पूत। अरे। और सावण पावे सासड़ी वे जेठो पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। अरे गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। अरे। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। खमा। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना आवे न जाई। जाई। अरे कवि गम कहे सुण शाह अकबर, गरज से घर गुलाम। अरे। दुनिया में गरज इतरी मीठी। हाँ। राजा अर्जुन हुआ। खमा। आज दिन तक इण धरती माथे एड़ो राजा वियो नी। जिको ने 1 वर्ष तो अज्ञातवास काटणो हो, जणो राजा विराट उठे आपरो नाम बदल। अरे। हंजड़ो बण 12 महीना तक रहणो पड़्यो। अरे। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। आपरो नाम बदल। अरे। राजा विराट उठे 12 महीना रसोई रो काम करणो पड़्यो। अरे। और माता सती द्रौपदी। खमा। साक्षात जोगमाया रो अवतार। अरे। जको ने 12 महीना राजा विराट उठे है दासी बण रहणो पड़्यो। रहणो पड़्यो। दुनिया में गरज इतरी मीठी। अरे। राजा रा आदमी के एवड़ म्हे सारां, थूं जा रावळे। रावळे। ओ एवड़ रो ग्वाळो राज कचेड़ी रे मोय गयो। अरे। राजा री नजर पड़ी। खमा। राजा के रे थारे यज्ञ कियोड़ो? अरे। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। 99 रो नाम लियो, राजा आपरे आसन माथूं बैठा हुआ। अन हाथ पांवडा होमे गया। जान हाथ जोड़िया। अरे। एवड़ रे ग्वाळे थके। खमा। राजा। हाँ। के रे बेटिया बाप, 99 यज्ञ कियोड़ो जणो तो मोटो आदमी। अरे। के बेटिया बाप, मारे नाम माथे थूं एक यज्ञ रो फळ थूं कृष्णा पुण्य करे परो। अरे। और थोड़ी देर तो राज कचेड़ी ऊभो रह्यो। हाँ। ऊभे ऊभे मन में विचार कियो। अरे। के कठी जागण जमे में जाऊं। जावो हाँ। कथा कीर्तन में जाऊं। जावो। कोई संत महात्मा खने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे के जागण में जाण एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे है। आ बात हाची है। हाँ। के बाबा कूड़ा ही डटा दे, दुनिया ने पंतरावी है। अरे। अन आज आयोड़ो मौको तुम्हार करो परो। इणे हाथ जोड़ के राजा साहब, एक यज्ञ रो फळ थोरे नाम माथे कृष्णा पुण्य कर दे। ब्राह्मण ने बुला, अरे। हाथ में जळ भर और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहतो हुए तो राजा रो शरीर कंचन वे जाए। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने के रे बेटिया बाप, हाँ। न्याल कर दिया। अरे। 99 यज्ञ हा। हाँ। एक थे कृष्णा पुण्य कर दियो। खमा। जब लारे किता रे? 98। 98। अरे। राजा के एवड़ा के भले थने अठे रावळे आवणो पाछो टाइम मिले कोनी। हाँ। अन सतो रावळे में आयोड़ो। अरे। अन एक दो यज्ञ रो फळ भले तू रावळे में कृष्णा पुण्य कर दे। अरे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, ये फोकट में को मिळे न ओई मार तुम्हार करणो हो जणो एक ही कियो। कीधो है। तो दृष्टांत रो भाव है। अरे। हाथे जीव जागरण में जाऊं तो एक एक पांवडो एक एक यज्ञ रे बराबर वे। के महाराज होळे ने खाडो भराय। भराई। महाराज वा चादर कीनी पाणी रे माथे पाधरी। अरे। बागोती मारन हरि ओम तत्सत करन बैठा। अरे। वा चादर तरे, नाव तरे ने। हाँ। ज्यों चेले ने के आवरो। अरे। चेले के बापजी मने विश्वास कोनी, थे कईं वो पाणी में फिरन पाछा आओ। आवो। महाराज के रे कहूँ पाणी में फिरन पाछा आओ। खमा। बूकियो पकड़। अरे। आपरे खोळे में बिठा। हाँ। अन होमली तीर लेन गया। अरे। अन चेले भळे महाराज काबू पग झेलिया। झेलिया। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के कहूँ बात करे, के मारे बाप सोगन भगवान। हाँ। के कहूँ बात, के बात हाची करूँ बापजी, बीजो सादरो पाणी माथे कदे तरती? तरती। सादर ही पाणी माथे तरे, इणो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किण खाधो? आप बताओ। के दादा वो तो गुरु महाराज जाणे। अरे। गुरु महाराज के बेटो, ओ तो हास को बोल। खमा। देखे कि आ धोरा धरती आई। अरे। अने अठे तो सूर्य अस्त होयो। हाँ। गुरु महाराज के बेटा, हमें रात अठी रुको। अरे। दिन ऊगी जणो धके रवाने जावो। सेले ने रा बाळू रे, ठंडी आवे हवा। अरे। किले वजन रो रोटो खाधो। खमा। सेले ने पड़ते ने आई री नींद। धापोड़े आदमी नींद घणी आवे। हाँ। भूखे आदमी ने नींद आवे कोनी। अने का पछे नौ जणों ने रात रो नींद को आवे। हाँ। एक तो कूड़ बोलण री आदत हुवे। अरे। मुंडे एक बार दिन में कूड़ नहीं बोले, हाँ। झूठ नहीं बोले, अरे। जेड़े उण मिनख ने नींद आवे नी। अने का आगी पासी करणी आदत हुवे। हाँ। जके रे असला जी थारे ज्यों कोई खासड़ा करणी आदत हुवे। मारे ज्यों। हाँ। अठे री अटाल, अठे री टपाल अठने नहीं पहुंचावे। हाँ। जेड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अने का पराई भोम में परो जावे। अरे। तो एक दिन नींद आवे नी। और या पतिव्रता लुगाई वे। खमा। अन उणो घरो धणी बिसुड़ जावे। अरे। उण लुगाई ने रात रो नींद आवे कोनी। और या माथे कर्जो घणो वे। हाँ। घरे मोंगीलाल घणा आवता वे। हाँ। उण मिनख ने नींद आवे कोनी। हाची बात। हाची है। हाची कटे पासा देवण नी नीत वे तो नी तो हूँ तो भलो ही फटाट खोटे। अरे। अने या खने घणो धंधो वे। खमा। उण मिनख ने नींद आवे कोनी। और या घर में बेटी मोटी वे। अरे। अने बाप री सामर्थ्य नी वे बेटी ने परणावण नी। हाँ। उण बाप ने रात रो नींद आवे नी। और या सूर्य अस्त रो टाइम वे। खमा। अने जिके रे घर में भोजन नी बणतो वे। हाँ। तो भूखे पेट नींद आवे नी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया, भोम पराई होच रे बाला बीसरिया। अरे। अरे बहु रणो बहु धंधारती मोटी थी घरां। अरे। अरे सांझ पड़े कुनी निसड़े नींद फिटी कोई। नव जणो। नव जणो। अरे। नव जणो नी नींद आवे नी। महाराज नींद आई कोनी, महाराज होया बैठा। धूड़ रा किया ढगला। अरे। डीगा डीगा। हाँ, मोटा मोटा। कुंटल कुंटल। हाँ। कने जल रो कमंडलो। अरे। मंत्र बोल। हाँ। जल रो छिड़काव कीनो। अरे। तीन ही हीरा पन्ना रा ढिगला। ढिगला। अरे रेत हूँ खपिया नी। हाँ। महाराज काया होया, महाराज आडा होया, महाराज ने आगी नींद। अरे दिन उगणो टाइम। खमा। सेले री नींद खुली ने पळपळाट करता हीरा पन्ना रा ढिगला देखिया। अरे। अन सेले जान महाराज बूकियो पकड़ियो। खमा। के बापजी थोड़ा बैठा होजो। बैठा वो। महाराज के रे हमें हूतो, मने हूण दे। हाँ। के थे हूता हूता ही आंखों तो खोलो। खमा। गुरु महाराज आंखों खोली के बेटा, ए तो हीरा पन्ना रा ढिगला है। ढिगला है। सेलो के बापजी मारी के आंखों फूटोड़ी है। हाँ, हैंग दिखे। मने दिए हीरा पन्ना रा ढिगला है। हाँ। पण अपणे गुरु सेले रे बापजी अठे होई लड़ाई। लड़ाई। महाराज फड़ाक होया बैठा। खमा। के लड़ाई क्यों होई? हाँ। के बापजी लड़ाई जो होई, एक धन रो ढिगलो थोरे, हाँ। एक धन रो ढिगलो मारे। मारे। अन तीजोड़े ढिगले मारे बाप सोगन गुरु सेले दोंतिया होई बाप। अरे। महाराज के बेटा लड़ो क्या ना रो? हाँ। ओ एक धन रो ढिगलो थारे। थारे। ओ एक मारे। हाँ। तीजोड़ो के तीजोड़ो रोटो खाधो जके रे। अरे। सेलो के बाप, मारे बाप सूं रोटो मैं खाधो। खायो है। महाराज कन सुटियो 3.5 फुट। अरे। ऊबे मोराला। हाँ। सुंदरदास जी लुगाई के आओ आज ये मोळा की को? अरे। के मोळा कहूँ आज मार जी होरो कोनी। खमा। है के मार जी होरो है कोनी। तो रोटी? के रोटी रो तू नाम मत ले। अरे। तो कहूँ थोड़ी सावळ मूंग री खीचड़ी बणा दो। हाँ। खीचड़ी बणा तैयार कीनी। अरे। थाली में परोसी। खमा। हाँ, सुंदरदास जी हमें एक गिलास लेन के मने जहर वे जे ले जा, आगे ले जा। आगे ले जा। तो थारे कहूँ बणाऊँ? अरे। थोड़ा खीर मालूपा बणा दो। हाँ। खीर मालूपा बणा तैयार किया। अरे। थाली में खीर अन मालूपा लेन गई। खमा। अन सुंदरदास जी के तू घड़ी खीर लावे, मालूपा लावे, खीचड़ी लावे, ए मने हकरा लागे कोनी। पद्म आसन बैठा। अरे। बैठा बैठा ए समाधि चढ़ा दी। खमा। समाधि चढ़ावे जणो शरीर रो अंग हिले डुले कोनी। अरे। 10वें द्वारे में सासा ने रोक दे। खमा। इणे जान हाथ री नवस देखी। अरे। शरीर ठाडो देख्यो। हाँ। इणे के ओ, ए तो जाता रिया। अरे। अने हमें रोणी मोडी। खमा। तो गांव रा हो जाई भेळा। भेळा। अने ए खीचड़ी ने मालूपा ने खीर मिनख ही जीम। जीमी। नहीं तो ए तो पहला जीमो परा। अरे। खीर ने मालूपा ने खीचड़ी भरतियो दियो, पेट कियो, बाबे जी तू भी वेजे। हाँ, पारी वेजे। हाँ। हमें जीम पछे लंबे लेर के रोणी बैठी। अरे। गांव रा होया भेळा। अरे। अन अठनू हम ले घर दिन उगो अलख लगाई दादू जाले। खमा। अलख। कि भाई सामने रोना पिटना कैसा है? अरे। के बापजी एकाएक सुंदर हो खत्म हो गयो। हो गयो। के सुंदर कयो मारे धूणे माथे आवतो घणो बो। अरे। ए हो बापजी बाबो खने घणा गोता खावतो। हाँ, खावतो। महाराज क्या भाई रो मत, वो तो जिंदो हो जाए। अरे। अब मरियोड़े रो जिंदो होनो नाम ले। खमा। माडी बोला रे। अरे। सब जना रे बोला। बोला। और कह्यो भाई यूं करो। हाँ। जीव रे हाटे जीव ने जाणो पड़ी। अरे। और एक है गोरी गाय रो दूध लाओ। लाओ। पछे काजू पिस्ता नोख ने खीर बणाओ। अरे। अन कांसी रो ताळो हाथ कोई रे तू मोजो। मोजो। अन पछे है जको उणमें खीर भरन लाओ। अरे। हमें फटाफट है ते जणो काजू पिस्ता नोख। खमा। खीर बणा। अरे। कांसी रो ताळो भरन लायो। अरे। दादू दयाल जी ने दियो। खमा। दादू दयाल जी होया वो खीर आळो ताळो लेन बैठा। अरे। 21 गुई सुंदरदास जी रे माथे फेरियो। फेर ताळो मेलियो। खमा। भई आ खीर पी जको मर जाई। अरे। अन सुंदर जीवतो हो जाई। हमें हेंग ओंख टाळो करे। अरे। के जणो महाराज ऊपर हमें परो जोवे। अरे। महाराज के रे फुर्ती करो, टाइम निकले। निकले। कोई नी बोलता देखिया। अरे। महाराज सुंदरदास जी रे बाप ने कह्यो के डोकरा, थे बर नेव लिया है। हाँ। दिन बधियोड़ो ही। अरे। बेटे जैड़ी चीज जीवती वे। अरे। के बापजी, हूँ पीऊँ परो, पण पछे हूँ पीऊँ तो मारी डोकरी रो कऊँ हाल हो। अरे। तो माजी ने कह्यो, माजी, थे ही बर 85 लिया। हाँ। थोड़ी दिन बधियोड़ो, मारे लिए बेटे जैड़ी चीज। चीज। पियो कने। अरे। डोकरी के बापजी, हूँ पी लेऊँ, पण पछे मारे डोकरा पेटी रा पावणा हो जाए। हो जाए। बुआरियों सेवा करेला। अरे। तो महाराज कणो पछी सुंदरदास जी लुगाई ने कह्यो, खमा। तू लंबे लेर क्यों रोवे? अरे। हूरज आथम गयो, हूरज आथम गयो। अरे। तू आ खीर पी ले तो हूरज उग जाए पाछो। पाछो। ओ ब्याव कर दे बीजो। बीजो। तू पी ले। अरे। वा के बापजी, ओंखों देखते मौत गळे लईजे कोनी। तो महाराज के, तो कोई नी पियो। अरे। तो कुण पिए? हाँ। हूँ पी लूं। अरे। के हेंग भेळा ही बोलिया के बापजी, आप पी लो जणो भळे कहूँ सही जे। सही जे। हम बाबा कितना सस्ता थे देखो। अरे। के बापजी, आप पी लो। हाँ। देखो थोरे हगळी समाधि बंधा दे। अरे। माथे जळेरियो नोदियो साड़ो। अरे। अन थोरे सीपी बंद कर दे भंडारो। भंडारो। महाराज वा गट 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 खीर पीनी। अरे। हमें हेंग देखे महाराज हमें गुड़े, हमें गुड़े। खमा। खीर पीते मरता दीठा थे कि नहीं? अरे। अरे, खीर काजू पिस्ता घोट घोट पिए नी। हाँ। तो जीवे उण 10 बर हलो जीवे। जीवे। राजा बलि ने ठगण गया। अरे। बावनिया बणिया। खमा। 52 आंगळी देह धारण करी। अरे। अन डोकरो हाथ में लकड़ी रो डंडो लियोड़ो। अरे। हाथ में खप्पर लियोड़ो। खमा। फरे। अरे। पाड़े घणा मिनख ऊभा। हाँ। जीमणो है, क्यों आगो पाछो है? अरे। हाँ, जीमणो तो है। हाँ। घरां धणी कठे? खमा। तो घरे धणी कोण करणो? 10 रुपया मैं ही परा दे। अरे। के ना, घरे धणी बुलाओ। हाँ। बुलाया राजा बलि ने। खमा। के महाराज, थे मुंडे मोंगो जको थाने देवण ने तैयार हूँ। दे दूं। अरे। थे जीम लो। हाँ, जीम लो। के नहीं, मैं मांगू। अरे। अन तू देतो वे। अरे। तो मने हाथ में संकल्प भर। जळ भर। जारी ले संकल्प भरावे राजा बलि। अरे। गुरु हा शुक्राचार्य मुनि। खमा। किणा? बलि रा। अरे। गुरु महाराज डेडरी रूप धारण कर। अरे। नाळी रे आडा आया। खमा। भाई पाणी नी आई। अरे। तो मारे कयोड़ी बात इने याद आ जाई। कि ठिगणे आदमी ने दान नी देणो। पण पाड़े घणा ऊभा, डाब रे तिनके हूँ गोदो दियो। अरे। आंख डावड़ी दायणे फूटी। खमा। अन मऊं पाणी आ गयो, हाथ में संकल्प भरी। अरे। महाराज आंख फोड़ा साइड में हो गया। खमा। आज हम कोन आंख कीड़ी हुकरी उतारो वे। अरे। वे शुक्राचार्य मुनि। खमा। और भाग पूरब ना उदय हुआ, मन जासण आयो ईस। ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। संकल्प भरी तो के बोलो महाराज। बोलो। कि बीजो मने कोई वस्तु री जरूरत है कोनी। 2.5 पामडा सहीजे जमीन। ओहो महाराज, मैं तो देखियो हाथी घोड़ा मांगो। अरे। कोई हीरा पन्ना मांगो। मांगो। अब मंगली माँ तो घणी है। अरे। जटूं सावो उठूं 2.5 पामडा माप ले लो। भगवान मन में कह रे, क्यों होश करे, तन तो इतने हिसकी आई। अरे। डोकरे देह बधाणी हरू करी। अरे। अरे माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। परठिया। हाय माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। अरे। अरे प्राग वण रे पौन, कीकर समायो सोंवरा। सोंवरा। अरे। डोकरे देह बधाणी। खमा। हाथ में लकड़ी डंडो नहीं। अरे। कोई भी हाथे हाथे बधे। खमा। बड़ सेव्या बड़ होत है, वो 52 भुज डंड। अरे। अरे कर से पकड़ी कांवड़ी, वो जाय लगी है ब्रह्मंड। बड़ा होत क्या बैर है, हरिजन पकड़े हाथ। हाथ। अरे दादू लकड़ी यूं बड़ी, बिन कूपळ बिन पात। पात। का तो मारो सत हार जा। अरे। नहीं तो नहीं मारो वचन पूरो कर। सुनो के सा, आ पांच तत्व रो शरीर है। अरे। 99 यज्ञ किया। खमा। इन शरीर में पांच तत्व री देह अधर खड़ी कर दी। अरे। इने माथे पांव दे दो। दे दो। भगवान डावड़ी टोंग लात दीनी। अरे। मेल दियो हाथ में प्याल। अरे। मन सीती पड़ी रहे, हर सीती तत्काल। काल। अरे बलि जाओ तो स्वर्ग में, प्रभु पठा दियो पाताल। बलि में बळ घणो। अरे। टोंग पकड़ दी। खमा। 4 महीना बाद को आवी। अरे। लक्ष्मी जी आया के मारे घर धणी कठे? हाँ। के बलि पकड़ियोड़ो बैठो, आवण को दे। अरे। तो थे जान छुड़ा लो। खमा। नारद जी के इतरो अपने खन टाइम है कोनी। युक्ति बताओ। अरे। स्कीम बताओ। हाँ, योजना। के की कर? अरे। के जाओ, बलि रे हाथ रे डोरो बांध दे। खमा। बलि ने बणा देजो धर्म भाई। भाई। देखो थारे घरे धणी ने छोड़ दे। राखड़ी पूनम रो दिन हो। अरे। जान हाथ रे डोरो बांधियो। खमा। बलि राजा रे। अरे। डोरो बांधियो के बेन, अठे थने कहूं दूं? हाँ। अठे कोई देवण ने वस्तु है कोनी। के देवण ने की करनी? अरे। केवण ढूका? खमा। के दधि सुत के नी के वत्से वीलू सुत के 20। 20। अरे वो मांगत है राज का, मन श्याम करो बख्शीश। दधि के समुद्र। अरे। समुद्र रो बेटो मोती। मोती। अपने आंख में मोती। मोती। थारे ने मारे आंखों तक ऊभा है। अरे। थारे ने मारे बीच में ऊभा है। अरे। थारे बहनोई ने छोड़ दे। छोड़ दे। वो के हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। 20। अरे ये तो जग में एक है, मैं क्या करूं बख्शीश। आ देवण वाली जसे कोनी। जण लक्ष्मी जी पाछा गया। अरे। ब्रह्मा जी कने। खमा। के थे थोरे भाई ने छोड़ान लाओ। अरे। के जाओ। गया ब्रह्मा जी। खमा। के छोड़ दे, के छोड़ देऊं। अरे। थे रह जाओ। अरे। रे छोटो भाई ने भलांई रे मोटो भाई। भाई। 4 महीना ब्रह्मा जी रह्या। अरे। महादेव गया। खमा। के छोड़ान लाओ। हाँ। के थे रह जाओ। अरे। 4 महीना महादेव रह्या। खमा। और आज भी। अरे। 4-4 महीनों रो बलि रे द्वारे पोरो लागे। अरे। और हात आदमी आज ही हागे शरीर में शरीर धरती रे माथे। अरे। हागे शरीर। खमा। हनुमान जी महाराज। अरे। हनुमान जी बाबो है नी? हाँ। वो हागे शरीर में धरती माथे अजर अमर रो वरदान प्राप्त कियोड़ो। अरे। और राजा बलि। खमा। वे हागे शरीर में धरती माथे। अरे। और कुमेरा ऋषि। अरे। अश्वत्थामा। खमा। हात जेड़ा एड़ा है, हागे शरीर में धरती माथे विसरण करे। अरे। जणो आज ही पोरो लागे। हाँ। तीन ही देवताओं रो। अरे। 4-4 महीनों रो। खमा। वरुणा शक्ति कर गए गबन के असवार। अरे। और लपसा सहित संग डोले वे वीलू सुत के द्वार। व यानी ब्रह्मा। अरे। र यानी रुद्र। रुद्र। रुद्र के किने? महादेव ने। महादेव ने। ना यानी नारायण। अरे। नारायण नाम विष्णु भगवान। विष्णु भगवान। शक्ति। अरे। स यानी चक्र। अरे। क यानी कमंडल। अरे। त यानी त्रिशूल। कर गए, कर नाम हाथ रो। गबहन के असवार। अरे। ग यानी गरुड़। अरे। ह यानी हंस। हंस। ब यानी बैल। लपसा सहित संग डोले। अरे। ल यानी लक्ष्मी। अरे। प यानी पार्वती। अरे। सा यानी सावित्री जी। सावित्री जी। लपसा सहित संग डोले वीलू सुत के द्वार। द्वार। राजा विलोचन रो बेटो बलि। अरे। और बलि रे द्वारे आज ही 4-4 महीनों रो तीन ही देवताओं रो पोरो लागे। अरे। ब्रह्मा जी बारे आवे। खमा। जब धरती में सर्दी रो मौसम आवे। अरे। महादेव बारे आवे। खमा। गर्मी रो मौसम आवे। अरे। और भगवान विष्णु बारे आवे जणो बराळो आवे। धरती फलीभूत होया करे। अरे। भगवान विष्णु आया ने बेते मिलिया केणो बलि री माँ। अरे। के माजी, थोरे कईं सहीजे, मारे खण मांग देजो, थोरे बेटे ने मैं हातवें प्याल मेल दियो। मेल दियो। उन्नी बेटे री माँ। अरे। के भगवान, मने कहूँ दो थे? हाँ। ते मारे सोरे तके तो भीख मांगी। हाँ, मांगी। अन मने बड़े न्याल करो। अरे। बलि हुई जली नहीं वीलू सन के साथ। साथ। हैं, बलि हुई जली नहीं वीलू सन के साथ। अरे। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मड़ाया हरि ने हाथ। ये महाराज ठीक होयो, मारे घरे धणी लारे मैं सती होई कोनी। राजा विलोचन रे 10 राणी हुई। अरे। जिनमें नौ राणी सती वेगी। और 10वीं राणी सती होई कोनी। आज ही मेलो भरीजे उठे। अरे। नौ सती रो। खमा। और 10वीं राणी सती नहीं हुई। अरे। क्यों नहीं हुई? खमा। गर्भवती होती। अरे। 7 महीनों रो गर्भ हो। अरे। और उन गर्भ में वा संतान पैदा हुई जकेरो नाम हो बलि। राजा बलि। अरे। बलि हुई जली नहीं विल्लू सन के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मड़ाया हरि ने हाथ। जणो भगवान मुंडो उतरी। अरे। भगवान गया बलि री राणी खने। खमा। के राणी, थारे कईं सहीजे तो मांगजे। थारे घरे धणी ने मैं हातवें प्याल मेल दियो। मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमानी। अरे। अरे इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। अरे। अरे 16 श्रृंगार 32 आभूषण, जोरम जोर बड़ी राजधानी। अरे। अरे 12 12 52 के थारे मांगणो वे जको मांग ले राणी। राणी। अरे। ई राणी सावे। हाँ। तो थने तीन लोक रो राज दे दूं। तू सावे। अरे। थने बैकुंठपुरी रो राज दे दूं। तू सावे। अरे। तो थने इंद्र रो राज दे दूं। तू सावे। हाँ। तो थने होळे हिणगार दे दूं। लुगाई रे हिणगार वे किता? हाँ, होळे। अरे होळे हिणगार पूरा कदे वे? अरे। हाँ, पति घरे वे। हाँ। जदी लुगाई रे पूर्ण 16 श्रृंगार वे। अरे। थारे मुंडे हूँ तू मांगती वे। हाँ। तो मैं राजा बलि ने रसातल हूँ लान हाथों हाथ तने सुप्रत कर दूं। कर दूं। पण उन राजा री राणी। अरे। मांगे। खमा। हे किरतार। हाँ। हे भगवान। अरे। हमें थे कहूँ धोळो दिन करने आया? हाँ। थे मारे घरे धणी तके तो हाथ फैलाया। हाँ, भीख मांगी। भीख मांगी। अरे। हाडल हार तजी जूं धरती धरपी, ताप भले कबहुँ नाई। नाई। रैण को त्याग दीवी सखी, अपने पीव को जाण शत्रु के ताई। ताई। ऐसो काई दानी भयो तू, पीव के आगे पछाड़त बाई। बाई। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। ये महाराज मगते रा मैं मगता कोन। अरे। ये तो मगता हो। हाँ। मारे घरे धणी तके हाथ फैलाया। हाँ। एड़ो पक्षी है। अरे। धरती रो त्याग कर दियो। अरे। आज दिन तक उन पक्षी धरती माथे पग दियो कोनी। एक समय रो। अरे। एक टोणे रो। अरे। उनो तीन हाथी रे बराबर भोजन वे। खमा। पण भगवान आकाश में पूरवे। पूरवे। आज दिन तक उनी औलादी धरती माथे पग दियो कोनी। और पपई 350 सोगनो खादी। अरे। के पड़ियोड़े पाणी रे मुंडो नी देणो। मरी जणो सांस ऊंची करन मरी पपई। अरे। और सकवी आपरे पति रो त्याग कर दियो। अरे। सकवो अन सकवी आज दिन तक धरती रात भेळा नी रे दोई। अरे। जो दिन बधी। खमा। जो सकवो सकवी बिछुड़ जाए। अरे। और महाराज गंगा उल्टी बहणी हरू जावे। हाँ। और हूरजी पश्चिम में उगणो हरू जावे। अरे। पण म्हे मगते रा तो मगता हो कोनी। हो नी। अरे। भगवान मूंडो उतरियो। खमा। या बलि रे बेटे कने। अरे। बलि रे बेटा कुण? हाँ, बाणासुर। बाणासुर। अरे। बाणासुर छोटो। खमा। के बेटा थारे कईं मांगणो वे तो मांग ले। बाणासुर के बापजी, मूं तो अबोध हूँ, मने कोई बोध है कोनी। और बाप हूँ कदी वैर नी करणो। अने भाइयों कदी दोंतिया नी करणा। भाई भाई हमेशा प्रेम हूँ रहणो। अरे। कोई दो पइयों हारू। हाँ। का खेतर रे कोई हेडे हारू। अरे। अरे 2-4 फुट उठने जावे, सन जावते। हाँ। जावे तो भाई रे। अरे। अपणे भाई रो ते जणो मूंडो लू। खमा। अने पछे अपणे छोकरों रे हुख करणो सावो। अरे। कदी नी वे। हाँ। इण वास्ते भाइयों कदी दोंतिया नी करणा। क्योंकि लिख्यो भी है। अरे। भाइयों भिड़तों तकों घर घड़ियों में जाए। जाए। अरे भाइयों भिड़तों तकों घर घड़ियों में जाए। अरे। अरे बड़ियों बोरा करे जर जड़ियों उखळ जाए। अरे आड़ंग घणो अजी बिन बादळ बरसे नहीं। अरे। आई आड़ंग घणो अजी बिन बादळ बरसे नहीं। अरे। अरे पाड़ोही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। भाइयों री भीड़ तो भाई भांगे। अरे। बीजे थोड़ी भागे। हाँ, भागे कोनी। अने भाई भाई प्रेम हूँ रहणो। अरे। दो हगा भाई। खमा। अति प्रेम। हाँ, घणो। घणो प्रेम। अरे। दोई मोटा होया। हाँ। दोई रो हुग्यो ब्याव। ब्याव। ब्याव होयो तो बेटे लुगाई रे बणे नी। अरे। देराणी जेठाणी। खमा। लुगाई नी बणे। हाँ। जणा कहूँ इलाज करो? हाँ, न्यारा करो। ओई ज इलाज। अरे। बीजो बंसराज कोई इलाज नहीं। खमा। बेरो खोदाऊं। अरे। पाणी खारो परो निकळे। हाँ। तो JCB machine ला। अरे। अने पाछो बुरा दो। बुरा दो। अरे। अने सेत री मेळे जाऊं। खमा। तो बळदों री जोड़ी लाऊं। अरे। कोटार परी निकळे। खमा। तो पाछो काती वाळो मेळो आवे जणो बेस दो। लुगाई दी वे को। हाँ, बेसीजे कोनी। दोई भाई हो गया न्यारा। अरे। एक बीजे रो मुंडो देखणो नी सावे। सावे। जाणे मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई के देखो। हाँ। तो नैनक्यो भाई अपणे घरे परो आयो। अरे। तो ओ हगपण होवा नी दूं। के गैली है, मारे भाई ने लावण नी बात करे। अरे। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। अरे। गैल की हमजावे के। खमा। मेहमान रोटियां जीमा। अरे। मोटोड़ो भाई गयो रात रो नैनकी भाई रे घरे। घरे। देखे थार भाभी री एड़ी आदत है। अरे। थार भाभी रे एड़ो हबाव है। अरे। थार भाभी रे एड़ो ओंगो है। ओंगो है। तू थारे भाभी हमें भाळजे मती। अरे। अने हेले रो काके रो काम राखजे मती। मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। बेगो आजे, मेहमान आवेड़ा। अरे। सुबह हूरजी किरण काढी। खमा। बैठो अमल कसुमा करे, हथाइयों करे। अरे। जेड़े मोटोड़े भाई लुगाई ठा पड़ी। अरे। लुगाई आपणे टाबर ने मेलियो। हाँ। जा था पापा ने बुला। हैं? था पापा ने बुला। अरे। थे कहता ने थारे भाई नहीं आवे ने कीकर आयो? अरे। के गैली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आप क्या हेलो करने गया? अरे। सो नी बैठो? हाँ। के सो बैठो। अरे। अठे आंगणे रोटियों रे हेलो करो मेहमानों ने। अरे। जणो वागबास नी होणो सही भेळो। अरे। के हो, हो, नी आवे। खमा। के ढाल रोटी जीमे। अरे। रोटियों रो हेलो कियो। हाँ। नैनक्यो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट, फटाफट भाईसा ने हाथ धोवाड़े। धोवाड़े। लुगाई नजर पड़ी। अरे। थे कहता ने थारो भाई नी आवे ने आंगणे आयो रो। आयो रो। के आयो तो सो आयो गैली, आयो तो अपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े। अरे। अपणे मेहमानों रा। खमा। मेहमान कोई बेंटियोड़ा थोड़ी वे। अरे। मेहमान तो हीर का ही वे। हाँ। पण अपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े। धोवाड़े। गैल की ने तो के सो धोवाड़े। अरे। पण अठे मेहमानों रे भेळो। हाँ। थाळी माथे। हाँ। भेळो जीमणे नी बैणो सहीजे। सहीजे। परो बैठो, मारे बाप सो धूबोदार धूड़ नोक दे थाळी में। अरे। गैली के ढाल कोई जीमे। हाँ। भाई ने तो भाई री बात कियोड़ी। अरे। के थारे मेहमान भेळो बैन कम लूंदो हलो खावणो। खमा। पाड़ी थाळी लेन बैठ जा। अरे। घी गातरो मारे हाथ है। हमें गंवां री रोटियों। अरे। माथे देसी खोंड। खमा। अने वाड़ियों मोटोड़ो भाई गाते घी। अरे। मेहमानों री थाळी माथे घी गात ने आयो भाई री थाळी कने। अरे। मो जो लुगाई है डोळा काढे। हाँ। आड़ंग में पड़ सीढ़ी कीकर काढे। अरे। एने के मारे भाई ने घी गातनो, गातूं कीकर? आंगणे में मूंग पड़िया पाद रखी। अरे। बेटो मूंगो पतल कियो। खमा। जौण कर नाकड़ खादी। खादी। पड़ियो नैनकी भाई थाळी माथे पड़ते ही बाड़ी ऊंधो कर दियो। अरे। घी भरी दी थाळी। खमा। कोनों माथे सिले ने घी जावे मूंगो। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरा बाप घी ढुले ने मूंग खराब वे। अरे। के तू कळप मती, होच मती कर। मती कर। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़बड़ियो तो होयो कऊं, घी ढुलियो तो मूंगो मोई। ये हगड़ा सो सोपड़ी था। अरे। बस तड़को देवण काम करे। अरे। तो बाप हूँ कैसो, बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। अन कैसो नीच को संग। अरे। नीच आदमी री संगत नी करणी। नीच जाति नी होया करे। अरे। नीच आदमी कर्मों होया करे। खमा। कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। वासो। कैसी वेश्या की प्रीत। अरे। अन कैसो है वैरी घर वासो। वासो। अरे बेता नाग नी सेड़िए, पूंछ पटक पाछा फरे। अरे। अरे बेताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम तो मूर्ख करे। मूर्ख करे। सुंदरदास जी। अरे। दादू दयाल जी रा चेला। हाँ। दादू दयाल जी पादू गाँव है नागौर जिले में। खमा। अन आपणे कयोड़ो गोस्वामी तुलसीदास जी कयो। हाँ। के तुलसी नहीं जाविए जन्म भोम के गांव। गांव। अरे गुण कीमत जाणे नहीं धरे पीसला। नाम। ओ गुण एक हो तो तुलसी होय। हाँ। फरे। जब दादू दयाल जी किने कह्यो, महाराज, वो गांव छोड़ दो। अरे। अठे थाने महाराज कोई केवेला कोनी। केवे कोनी। जणो पादू गांव छोड़ पाड़े नागौर जिले में नारायणा गांव है। अरे। उठे जान धूणी लगाई। खमा। और राम जी रो भजन करे है। सुंदरदास जी जावे धूणे माथे। अरे। लकड़ियों ले जावे, थेपड़ियों ले जावे, दूध रो लोटो भर ले जावे। हाँ। टेल बजावे। अरे। एक दिन घिरे कोई आया गिनायत। खमा। सुंदरदास जी गया कोनी। हाँ। तीजे दिन पाछा गया के काले न परमे आयो कोनी सुंदर? हाँ। के आवे कहूँ बावजी, घिरे होगी खटपट। खटपट। के केड़ी खटपट हुई रे? हाँ। के बावजी गिनायत आया। हाँ। अन बावजी मारी हगाई होगी। अरे। महाराज के हगाई हुई तो थू मारूं हमें गियो। गियो। अरे। बढ़िया जगह हावो आयो। सुंदरदास जी रो ब्याह हो गयो। अरे। तो अपने मारवाड़ में सिस्टम है। खमा। बाट बणावे न, घी पावे न, बोंदेड़ा दे। अरे। महीने भर पाछा गया। अरे। अन सुंदरदास जी ने दादू दयाल जी के रे, हमके महीनो होयो आयो कोनी। अरे। के आवे कहूँ बावजी, घिरे खटपट होगी। बड़े। के केड़ी? हाँ। के बावजी मारो ब्याह हो गयो। अरे, शादी होगी। शादी होगी। हाँ। के ब्याह हो गयो तो माँ बाप गियो। 12 एक महीना निकलिया। हाँ। सुंदरदास जी घिरे बेटे रो जन्म होयो, बच्चे रो। अरे। अन ब्राह्मण ने बुलाया। खमा। पंचकेरो माथो धोवाड़ियो। हाँ। नामांकन कियो। अरे। 5-7 दिनों पाछा गया धूणे माथे। खमा। दादू दयाल जी के रे, हमके 5-7 दिन हुए आयो कोनी। अरे। के आवे कहूँ बावजी, भले होगी खटपट। के रोज थारे केड़ी खटपट हुए? अरे। के बावजी मारे बेटो होयो। हाँ। महाराज के बेटो होयो तो खाणे पीणे गियो। वो के बावजी हूँ थारो प्यारो चेलो हूँ। हाँ। अन एड़ो कहूँ आशीर्वाद दो? हाँ, रोज रोज। महाराज के रे, मैं काई गलत कह्यो? अरे। थे पहली बार कह्यो कि मारी सगाई होगी। हाँ। तो मैं कह्यो थू मारो गियो। हगाई हुई तो ब्याह वेला। हाँ। ब्याह वेला सांसारिक जीवन जीवेला। खमा। और सांसारिक जीवन जीवे जण भाई बाबो खने आवणे टाइम मिले कोनी। जणो मैं कह्यो थू मारू गियो। तो के मारो ब्याह होयो जणो? अरे। के माँ बाप हूँ गयो। हाँ। ब्याह होयो पछे लुगाई रो कहणो करी, माँ बाप रो कहणो करे कोनी। जणो मैं के थू मारू है माँ बाप हूँ गियो। तो के टाबर होयो जणो? अरे। के खाणे पीणे हूँ गयो। खमा। कठी हथाई में जावे। हाँ। दो बटियों दे। अरे। तो जेब में घात। हाँ। सोरे लेन जाओ। हाँ, टिपुड़े रे। हाँ, टिपुड़े। हाँ। हम खाणी क्यों हाथे? अरे, सत्य मुंडे। हमें दादू दयाल जी महाराज के रे सुंदर, अरे। थारो घर में बढ़िया मन कुण राखे? हाँ, आप बताओ। आप बताओ। हाँ। सुंदरदास जी के बापजी, छोटे मुंडे मोटी बात आपरे धके फाबे नी। फाबे धके नी बापजी, कहूँ बात करूँ, मारे आड़ोसी, पाड़ोसी, बूढ़िया, माता, पिता, सब मारो मन राखे। हाँ। बापजी, मारी लुगाई तो मारो मुंडो देखी टाल रोटी को जीमे। महाराज के रे जगत मिथ्या है। हाँ। संसार है वो क्षणभंगुर है। अरे। सुंदरदास जी मन में के बाप थने ठा है, मने ठा है। हाँ, ब्याह तो मारो होयो। ब्याह तो मारो होयो है। हाँ। दादू दयाल जी के रे सुंदर, थने समाधि चढ़ावणी आवे? अरे। के बापजी आपरी कृपा मने समाधि तो चढ़ावणी आवे। तो के आज घरे जान समाधि चढ़ा देजे, देखो आपे थने ठा पड़ जाए थारो कुण है, थू किणो। अरे। के बापजी मने समाधि चढ़ावणी चढ़ावणी आवे, पाछी उतारणी को आवे। अरे, ते मत आजो रा। थे बेगा आजो, मिनख लकड़ों बाळ देला। हाँ, ठाया लगा के तू होच मत के। सुंदरदास जी घरे गया, मुंडो उतार बैठा। अरे। घरे धणी रे लुगाई रे आपस में अटूट प्रेम। हाँ। अति प्रेम। अरे, घणो। घणो प्रेम। हाँ। घरो धणी घिरे आयो, लुगाई के हूँ जाऊँ मारे पीर। अरे। हैं, कि हूँ जाऊँ मारे पीर। पीर है। उणे कह्यो, थू पीर जाई जणो थारे टाल मने आवड़े को। हाँ। थारो मुंडो देखी टाल मने रोटी को भावे। अरे। उणे के गेलो, हूँ तो सुबह गाड़ी में जाऊँ, शाम रो 7 वाली गाड़ी आवे ने, हाँ। उणमें पाछी फरी आऊँ। घरे धणी देखी जावा दो। हाँ। पहाड़ी कोई रेलवे स्टेशन हो। अरे। ओ गयो टिकट बारी में, टिकट लाई। हाँ। लुगाई ने पकड़ाई टिकट। अरे। अन स्टेशन में आता आन गाड़ी रुकी। हाँ। आ जान डब्बे में सीट माथे बैठी है। तो सीट रे कनी देखो, गातरा लागोड़ा न बारी वे ने। हाँ, लोह वाली जाली। ओ बारे ऊबोड़ो वा जाली झाल लंबे लेर के रुवे। अरे। लुगाई कयो, काला होया मिनख देखे ने मने लाज आवे, पाछी नीसी उतरूं कीकर? अरे। तो अपने हारू गाड़ी वेट थोड़ी करे। खमा। गाड़ी तो होगी रवाना। हम एक भाई कोई रोतो आयो। अरे। पूछ्यो, भाई साहब, ये रो कीकर? हाँ। वो पूछे, थे कीकर रो? अरे। के ना, ना, थे कीकर रो? हाँ, पहला थे बताओ। वो के, मारी लुगाई गाड़ी में गी है। हाँ। पीर। हाँ। तो मैं कह्यो, शाम रो 7 वाली गाड़ी आवे नी, हाँ। उणमें तू घरे आजे री, नी तो नी थारे आवड़, थारे मुंडो देख टाल मने रोटी को भावे। हाँ, आएंगे कोनी। मने आएंगे कोनी। हाँ। इण बात रो मने रोणो आवे है। पूछ्यो, भाई साहब, थारे धोळा आया, थे कीकर रो? हाँ। के हूँ तो रोवे कहूँ, मारी लुगाई 4 महीना होया पीर ग्योड़ी। हाँ, लॉकडाउन में। नेसो हो। हाँ, आराम आयोड़ो। आज इण गाड़ी माथे आई है, उतरी स्टेशन माथे, मने जोवे ने आवते गळे वाली अड़ी हो जाए, जके रो। अरे। हम रोवे वो ही रोवे वो। हाँ। तो रविदास जी के, अरे। के प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग रही है खोतो। खोतो। नहीं, प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग रही खोतो। अरे। अरे गुरु चरण भणे रविदासा, तारम तार मिलाई। तातो। तातो। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातो। ए बातो। अरे। जागण पाड़े एक भाई कोई बाड़े हूतो। अरे। उणने हुणियोड़ो जागण में जाण एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे है। इणे के आज जागण नेड़ो ही है। हाँ। अन आपी हालों परा। अरे। तो पहला रे जमाने में बूढ़िया मिनख अनपढ़ होता। हाँ। जणो हाथ में लियो एक डोरो। अरे। एक पांवडो धरे। खमा। एक गोंठ लगा दे उण डोरे। अरे। यूं करते करते जागण में गयो जड़े 99 पांवडा हो गया। खमा। 99 गोंठों लगा दी। अरे। डोरो घा दियो जेब में। अने बड़े प्रेम हूं सत्संग में बैठो। अरे। कानों श्रवण करी। खमा। मन हूं बात ने मानी। मानी। बुद्धि हूं निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो जणा आपरी एवड़ धारे जातो रियो। देवयोग हूं नगरी में राजा कोढ़िया हो गया। अरे। राजा कोई हेणे हमजणे ने पूछे। हाँ। कि मारे वो कलंक कीकर झड़े? झड़े है। कोई समझदार हा, वो कहे राजा साहब, किनी यज्ञ कियोड़ो है। हाँ। अन थोरे नाम माथे। हाँ। एक यज्ञ रो फळ कोई कृष्णा पुण प्रो करे। अरे। तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा उठे कानी कमी। खमा। राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। अरे। कि किनी यज्ञ कियोड़ो वे तो पकड़ने लावो। हमारे राजा रा आदमी दौड़े, पूछे, आओ घेवर जी, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। घेवर जी के ना भाई, मैं तो नाम ही थारे कने हुणी। हाँ। पूछ्यो, बाबजी, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। के ना। खमा। मारे जेड़े पूछ्यो, महाराज, थारे यज्ञ कियोड़ो? हाँ। मारे जेड़े के जागणो ही मिनख रे दिन, अजी घरे जागणी दिरावण। अरे। यज्ञ तो मोटी बात है। खमा। राजा रा आदमी मुंडो उतार होया रवाना। अरे। एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो। हाँ। पूछ्यो रे, यूं राजा रा आदमी मोळा की करो? हाँ, मुंडो उतरियो कीकर? मुंडो यूं उतरियो कीकर, लंगटी ठरवे यूं कीकर होयो? अरे। के मुंडो कम उतरे रे, किनी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो भाळो हो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा। अरे। इणे के एक रा ही जोंदा पड़ता, ओ के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कीधोड़ा है। कोई बात नहीं, हों देवण वाळो तो मिलियो। अरे। जान राजा ने कह्यो, बीजो तो कोई मळियो कोनी। खमा। अपणे गांव में एवड़ सारे। हाँ। वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। राजा के रे वन्नी लाओ। हाँ। राजा रो हुक्म होयो, राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। रीत। हर डरते रहो परशुराम होसी पाळे प्रीत। हर जळ जोगी जमराज अग्नि से अलबर डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा ऑर्डर लगायो, उन्होंने लाओ। अरे। राजा रा हलकारा गया के थने रावळे आवणो कह्यो। हाँ। उणे धूजणी छूटी। अरे। के बापजी, रावळे हालूं तो परो। हाँ। पण मारे एवड़ बापजी हूनो रे कोनी। अरे। एवड़ री निगे कुण राखे? खमा। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन में निगे परी राख। अरे। राजा रा आदमी एवड़ सारे। हाँ, दोरो काम है। पण दुनिया में गरज मीठी घणी। अरे। गरज जितनी कोई वस्तु मीठी है नी। गरज इतनी मीठी। खमा। हमें एड़ी गर्मी पड़े। अरे। जेठ वैशाख में। हाँ। चाडे वाली सा को मिले। हाँ, खाटकी। अन कोई भोपे जी ने बोलावणा आवे। हाँ। अन घरे बळिया रे धूपियो करावणो होवे। अरे। तो चाडे वाली सा को मिले नी, दूध रा ताळा भरन हाजर करो कोसी रा। हाँ। लो सा, लो। हाँ। गरज बड़ी बावळी जोंगर मोंदा पूत। पूत। नहीं, गरज बड़ी है बावळी जोंगर मोंदा पूत। अरे। और सावण पावे सासड़ी वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। अरे। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राजिया। अरे गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। अरे। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। खमा। गरज इण संसार में बड़ी, गरज बिना आवे न जाई। जाई। अरे कवि गम कहे सुण शाह अकबर, गरज से घर गुलाम। अरे। दुनिया में गरज इतनी मीठी। हाँ। राजा अर्जुन हुआ। खमा। आज दिन तक इण धरती माथे एड़ो राजा वियो नी। जिको ने 1 वर्ष तो अज्ञातवास काटणो हो, जणो राजा विराट उठे आपरो नाम बदल। अरे। हंजड़ो बण 12 महीना तक रहणो पड़्यो। अरे। भीम पांडु जैड़ा बलवान जोधा। खमा। आपरो नाम बदल। अरे। राजा विराट उठे 12 महीना रसोई रो काम करणो पड़्यो। अरे। और माता सती द्रौपदी। खमा। साक्षात जोगमाया रो अवतार। अरे। जको ने 12 महीना राजा विराट उठे है दासी बण रहणो पड़्यो। रहणो पड़्यो। दुनिया में गरज इतनी मीठी। अरे। राजा रा आदमी के एवड़ म्हे सारों, थू जा रावळे। रावळे। ओ एवड़ रो ग्वाळो राज कचेड़ी रे मोय गयो। अरे। राजा री नजर पड़ी। खमा। राजा के रे थारे यज्ञ कियोड़ो? अरे। वो के बापजी एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। 99 रो नाम लियो, राजा आपरे आसन माथू बैठा हुआ। अन हात पांवडा होमे गया। जान हाथ जोड़िया। अरे। एवड़ रे ग्वाळे थके। खमा। राजा। हाँ। के रे बेटिया बाप, 99 यज्ञ कियोड़ो जणो तो मोटो आदमी। अरे। के बेटिया बाप, मारे नाम माथे तू एक यज्ञ रो फळ तू कृष्णा पुण्य करे परो। अरे। और थोड़ी देर तो राज कचेड़ी ऊभो रह्यो। हाँ। ऊभे ऊभे मन में विचार कियो। अरे। के कठी जागण जमे में जाऊं। जावो हाँ। कथा कीर्तन में जाऊं। जावो। कोई संत महात्मा खने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आ ईज बात करे के जागण में जाणो एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे है। आ बात हाची है। हाँ। के बाबा कूड़ा ही डटा दे, दुनिया ने पंतरावे है। अरे। अन आज आयोड़ो मौको तुम्हार करो परो। इणे हाथ जोड़ के राजा साहब, एक यज्ञ रो फळ थोरे नाम माथे कृष्णा पुण्य कर दे। दे। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहतो तो राजा रो शरीर कंचन वे जाए। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने के रे बेटिया बाप। हाँ। न्याल कर दिया। अरे। 99 यज्ञ हा। हाँ। एक थे कृष्णा कुंड कर दियो। खमा। जब लारे किता रिया? 98। 98। अरे। राजा के एवड़ा के भळे तने अठे रावळे आवणो पाछो टेम मिळे कोनी। हाँ। अन सतो रावळे में आयोड़ो। अरे। अन एक दो यज्ञ रो फळ भळे तू रावळे में कृष्णा कुंड कर दे। अरे। एवड़ो ग्वाळो के राजा साहब, ये फोकट में को मिळे न, ओई मार तू मार करणो हो जणो एक ही कियो। कीधो है। तो दृष्टांत रो भाव है। अरे। हाचे जीव जागरण में जाओ तो एक एक पांवडो, एक एक यज्ञ रे। बराबर वे। नहीं तो वो चौधरी वाली बात। हाँ। एक कोई चौधरी। अरे। और एक है गांव में कोई हेठों रो घर। हाँ। अन एक है गांव में रे कोई मियो जी। हाँ, मियो जी। तीनों री आपस में दोस्ती घणी। हाँ, गहरी। गहरी दोस्ती। अरे। तीन ही मिलन बैठा के रे बैठा कहूँ करो। हाँ। माखियों मारो। हाँ, वी। हालो कठी धंधो करो। अरे। तो के हालो। हाँ। जाओ इधर के ऊंझो हालो, अहमदाबाद हालो। हाँ, जीरे री बोरियों नाखणे। हमें तीन ही रवाने उंडू का जड़े के रे मोटी बीच में रोटी भूख लागी जणो। हाँ, खाऊं कोई। तो अपने मारवाड़ में बूढ़ियों री केवत है। अरे। टूटोड़ो तो हेठ। हेठ वे। हेठ कह्यो, नी हुए तो भोजन री व्यवस्था मैं कर दे। हाँ। अब हेठ है ते दिनों एक सखाणो रो वो लेन आयो टीपण। हाँ, मोटोड़ो। मोतीचूर रा लाडू। आहा। अन पैदल रस्ते रवाना हुआ। हालतो हालतो सूर्य अस्त होयो। अरे। दिन बदियो। खमा। तीन ही के रे हमें। हाँ। हमें के कर दो बेड़ू। हाँ। पछे हूँ जाऊं, सुबह रवाने हुआ धके। अरे। पुराने जमाने में गाड़ियों रा साधन होता कोनी। उन टाइम में। अरे। यूं करो, हेठ के यूं को, पहला बेड़ू को करो। तो। रोटी नहीं जीमो। हाँ। पहला हूँ जाऊं। अरे। हपनो हाजो। हाँ। पछे रोटी जीमो। जीमो। तो के हूँ जाऊं। अरे। हमें ते दिनों बेटा पैदल काया वेड़ा। खमा। मियाँ जी ने पड़तो नी आई री। नींद। अन हेठो नी आई री। नींद। अन चौधरी नींद। हाँ, आई कोनी। भूखे पेट चौधरी नींद आवे। हाँ, कवळे पेट। चौधरी अटी अटी पाड़ा फेरिया। हाँ। होयो बैठो। अरे। खोलियो टीपण। खमा। हमें लाडू थू हाल हूँ आऊं, थू हाल हूँ आऊं। अरे। जीम रह्यो। खमा। टीपण साफ कर मेल दियो। हाँ, बढ़िया मौज परो। आन हूँ तो। हाँ। हमें धापोड़े नींद घणी आवे। आवे। घोर खोसे। खमा। जेड़े तो हेठो री नींद खुली। अरे। अन हेठे भट बूक्यो, अरे उठो, उठो। हाँ। जेड़े है जगाया मिये जी। हाँ। चौधरी ने बूक्यो पकड़्यो, उठ। हाँ। वो चौधरी के ऊं, ऊं करे। अरे। अरे बैठो। खमा। और चौधरी होयो बैठो। हाँ। आंखों मोळ पड़ी। अरे। कि हमें बोलो, हपनो केड़ो आयो? खमा। चौधरी के हेठो थने केड़ो आयो? हाँ। हेठे के मन तो बढ़िया हपना आया। अरे। गया उठे नाकोड़ा जी। खमा। पार्श्वनाथ रा दर्शन किया। हाँ। भैरू बाबे रा दर्शन किया। अरे। पछे गया परा पालीताणे। हाँ, गुजरात में। ठीक है। हाँ। पूछ्यो मियाँ जी थने केड़ो हपनो आयो? अरे। मियाँ जी के मने हपनो आयो, गयो दंताले भाकर। हाँ। पछे? अरे। पीरों रे उठे दर्शन किया। हाँ। पछे गयो परो ठेठ मक्का मदीना। अरे। तो के थने हपनो आगड़ो आयो। हाँ, बढ़िया आयो। चौधरी पूछ्यो, थने केड़ो हपनो आयो? अरे। चौधरी के मेरे बाप से मने मत पूछो। पूछो। अरे, कह तो खरी आयो केड़ो? हाँ। के कहूँ आवे? हाँ। डोकरो हनुमान बाबो आया गोटो ले। हाँ। अन के उठ। अरे। हूँ तो धूज तो उठ्यो बैठो। अरे। के खोल टीपण। हाँ। मैं के मारे तीनों री भेळो है। भेळो है। के आऊं दूं गोटे री। हाँ, खोल फटाफट। पछे के पछे मुं तो माडी माडी जीमियो लाडू। जीमियो। तो के गेला मने हेलो तो करणो। अरे। तो के हेलो थे होणो कटे? हाँ। एक तो गियोड़ो मक्का मदीना। हाँ। बीजोड़ो गियोड़ो ठेठ पालीताणे। हाँ, थे कणा हेला हुणो। और थे हेला हुणो। हाँ। हनुमान बाबू। अरे। कि सिया राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। बाला ने। अरे। उन टाइम के अरे। रावण मार राम घर आए, घर घर बटत बधाई। बधाई। और सुर नर मुनि जन करत आरती, जन तुलसीदास जस गाई। गाई। अरे सिया राम का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी। अरे। रावण ने धराशायी कियो। खमा। रावण नो पड़ते रे मुंडो धूड़ रे हाँ, मायने। माय। हाँ। रावण धराशायी होयो, रावण धराशायी होते राम जी ने के बापजी आपरे हाथ सूं मारी मुक्ति वे। अरे। पण देखो मने थे छोटो मती हमजो। हाँ। हूँ थारो मोटो हूँ। राम जी कह रहे तू मोटो कीकर? अरे। कि मैं कुल में थारो मोटो। हाँ, बड़ो हूँ। रावण ब्राह्मण कुल में जन्म लियो और राम जी क्षत्रिय कुल में जन्म। क्षत्रिय। तो कि भले उम्र में ही थारो मोटो हूँ। उम्र में ही रावण बड़ो। अरे। तो कि विद्या में ही थारो बड़ो हूँ। भले के भले धन में ही थारो बड़ो। हाँ। थारी अयोध्या नगरी रे महलों में कोई हीरा पन्ना लागोड़ा वेला। अरे। पण रावण के मारी लंका है पूरी होने री है। धन में ही थारूं बड़ो। हाँ। तो भले के भले राज में ही थारूं बड़ो। बड़ो हूँ। रावण ने कने 14 सौकड़ी रो राज हो। अरे। भले के भले महाराज, हूँ थारे नाम में ही थारूं बड़ो। हाँ। आपरे नाम में अक्षर दो राम। अरे। अरे मारे नाम में अक्षर तीन है। नाम में थारूं बड़ो। बड़ो हूँ। और परिवार में थारूं बड़ो। बड़ो हूँ। आपरा परिवार है। खमा। लेकिन रावण नो लंबो चौड़ो परिवार, रावण ने खुद रे 100 पुत्र हा। अरे। और तो राम जी के रे बड़ो हो ने हमें करणो कऊं, कह तो। हाँ, लास्ट बात कह दे। कऊं कहणो चावे? हाँ। रावण के महाराज, 4 रात भळे मने जीवतो परो राखो नी। हाँ, छोड़ो तो। छोड़ दो नी हमें। हाँ। तो हूँ कईं दुनिया में थोड़ो भलो काम कर दूं। काम कर दूं। राम जी के रे इता बर होया। हाँ। थारूं कईं धोळो दिन होयो ही कोनी। हाँ। हमें तू कऊं भलो करणो चावे? अरे। के महाराज, मारे मन में है। अरे। तो बोल तो खरी। के एड़ी मन में। खमा। के है, समुद्र रो पाणी खारो है। अरे। उणो मैं मीठो कर दूं। मीठो कर दूं। ओ तो बढ़िया करे, भळे। कि भळे महाराज, धरती रो भार नाग रे फण माथे। अरे। उठे खंभो लगा दूं। हाँ। हमेशा रो ने आराम कर दूं। कि ओ बढ़िया करे, भळे। कि भळे महाराज, हरगों तक पागोतिया बणा दूं। अरे। भळे। के भळे बाप हूँ पहला बेटे ने नी मरवा दूं। हाँ। ओई बढ़िया करे, भळे। भळे आग में धुआं नी निकलण दूं। अरे। ओई बढ़िया करे, भळे। के भळे चंद्रमा री कला। हाँ। 15 दिन बढ़े। हाँ। और 15 दिन घटे। इण कला ने बढ़ती घटती रोक दूं। अन चंद्रमा री कला ने किशन सा बढ़ती घटती रोक दी होत। अरे। तो पछे अंधारी रात कदी होत कोनी, तीसरो ही दिन चांदणो पक। हाँ, रोजीना जागणो। भले जागणो 2, 15, 30 दिन। है कोनी चौधरी वाली बात। हाँ। वो कहन तीर नी तो तुको ही। तुको ही सही। पहला रे टाइम में जमीन रा पट्टा अपणे नाम में। हा कोनी। राजाओं रो राज हो। अरे। एक दिन बरसात हुई। खमा। राजा साहब सड़िया घोड़े। घोड़े। हाथे हाथे कोमदार ही सड़िया। घोड़े, घोड़े। कि भाई किणे किणे खेडूते हळ जोतरिया, किणे नी जोतरिया, जोई ना। हाँ। जेड़े एक 80 बर रा डोकरो। अरे। हळ खड़े। खमा। जो घड़ी तो बळदियों री जोड़ी जावे अठीने। अठीने। घड़ी जावे। अठीने। ओळ पादरी नी आवे। हाँ, हीरकी नी आवे। जणो ए राजा आपरो घोड़ो रोक्यो। अरे। राजा कह रे, चौधरी सूको, सूको। सूको। चौधरी आपरा बळदिया रोक। हाँ। के दो बाया तीर, एक बायो तुको, सूकण आळो। चूको। अन हूँ नी। चूको। राजा कोमदार आया रावळे। अरे। राजा कोनों रा कासा वे। हाँ। मोटो आदमी वे कोनों रो। काचो होई। राजा रे कोन वे तो होन नी, होन वे तो कोन नी। कई राजा जोगी अगन जल ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे। प्रीत। और जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा तो राजा वे। हाँ। राजा के कोमदारों। अरे। आपे उठे दन रो फरता। हाँ। मैं चौधरी ने कह रे, चौधरी सूको, सूको। चूको। चौधरी के दो बाया तीर, एक बायो तुको, सूकण आळो। चूको। इणो कऊं मतलब वे? हाँ, अर्थ कऊं वे? कोमदार के सा काले कहूं। हाँ। तो के भले ही काले कह दो। अरे। पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। नी तो नी रावळे में थोरा बींटा गोळे। हाँ। कोमदार घरे गया, चिंता लागी। कोमदार के रे किने पूछो? हाँ। कोमदार गया नाथ जी कने, भूपनाथ जी। ए लो, अमली वाली। हाँ, के नाथ जी इणो कऊं मतलब है? हाँ। नाथ जी के भाई इण बात रो मने ठा कोनी। तो के हालो किने कने, सरपंचों कने। हाँ। सरपंचों कने गया के सरपंचों के भाई इण बात रो आपणे ठा है नी। हालो किशन सा कने। हाँ। गया किशन सिंह जी कने के भाई इण बात रो मोने ठा कोनी। यूं करते कर दिन बद गयो। अरे। अने काठो अंधारो पड़ियो। हाँ। अने इणे विचार कियो कोमदार। अरे। कि दिन हमार ऊग जाई। हाँ। अन रावळे मो अपणा बींटा गोळ हो जाई। अने क्यों नी चौधरी रे घरे जान पूछता हूँ। हाँ, फेस टू फेस। रात रो जान चौधरी घरे दरवाजो बजायो। चौधरी के कोण है? हाँ। इणे कयो तो हूँ कोमदार। अरे। तो के रात रो क्यों फरो, कईं मोंगा तो? हाँ, क्यों नींद खराब करो? कह रे आडो तो खोल। अरे। चौधरी आडो खोलियो। खमा। कि मैं राजा दन रो फरता। हाँ। अन राजा थोने कह्यो, चौधरी सूको, सूको। चूको। थे के दो बाया तीर, एक बायो तुको, सूकण आळो। चूको। अन हूँ नी। चूको। इणो कऊं मतलब? हाँ। चौधरी के रे आधी रात है। हाँ। हमें कोमदार आया। आया है। इणो मतलब बात री पीड़ तो पक्की है। के देखो कोमदारो। हाँ। फोकट में बात रो अर्थ मिले कोनी। घरे रिपिया है। अरे। सौंदी वाला हालता रिपिया पहला। खमा। अकेशाही, विजयशाही, तुर्रेशाही, भोणिया। हाँ। तो के वे तो रावळे हूँ लायोड़ा घरे घणी पड़िया। घणी पड़िया है। तो के खोंड वाली बोरी है खाली? हाँ। के हवे। अरे। तो के आधी बोरी कन रिपिया लियाओ, जको बात रो अर्थ हुणा दे। हाँ। कोमदार देख रे रावळे में रिया तो रिपिया तो भळे परा लाओ। हाँ। नी तो सुबह बींटा गोळ हो जाए। अरे। कोमदार दौड़िया, खोंड वाली बोरी आधी कीनी। खमा। अन दो एक दुबा भळे ऊपर बाळिया के हावळ नी हुणाए तो। अरे। लेन गयो के लो रिपिया लियायो चौधरी। हाँ। चौधरी के बे बढ़िया साडा भर दे। अरे। दो साडा भरिया। खमा। पण बोरी रे खूणे में थोड़ा रिपिया बध गया। अरे। कोमदार के चौधरी ने के रिपिया बधिया थोड़ा, ए पासा ले जाऊं। हाँ। चौधरी के क्यों, तेरे बाप को बंट, मेरे घरे लायेड़ा पासा ले जे। ले जे। वो अपनी भुड़कियो भर दे। भर दे। भुड़कियो ही भरियो। हाँ। कि हमें हुणाओ। अरे। उणे कह्यो चौधरी। खमा। कि राजा जिज्ञासु वे। हाँ। राजा है जाणकार वे। हाँ। राजा हमजू वे। अरे। राजा मने होच हमजन पूछ्यो। अरे। कि का तो भाई इणे ब्याव करियो कोनी। अन जे ब्याव करियो है, अरे। तो इणे औलाद होई कोनी। अन जे औलाद है, अरे। तो औलाद कपूत है। बीजो 80 बर रा डोकरो हळ क्यों खड़े? हाँ। कईं न कईं तो चूक है। जणो मने कह्यो चौधरी सूको, सूको। हाँ। जणो मैं पाछो कह्यो दो बाया तीर, एक बायो तुको, सूकण आळो चूको। दो तो मैं ब्याव करिया। अरे। तोई राम जी टाबर दियो कोनी। पछे एक घरघरणो ही लायो। हाँ। तोई राम जी टाबर दिया कोनी। जण हूँ कठे सूको? हाँ। मैं तो लुगायां तीन लायो, ए बैठी घोड़े रा कोन वेज। हाँ। वो देवण आलो सूको। अरे। इणे के रे बात अन बात रो मळी आधी बोरी रिपिया गमा दिया। अरे। पण इणे के इणु पहला तो भाकर होयोड़ो। खमा। कोमदार घरे रुकिया। अरे। सुबह उठिया। अरे। हनोन करी। हाँ। कपड़ा पहरिया। हाँ। खड़ाऊ पाज बांधी। बांधी। अन रावळे में पेश हुआ। अरे। राजा री नजर पड़ी। हाँ। राजा साहब कह रे, चौधरी। हाँ। कोमदारो, उण कालोनी बात रो काई होयो? काई होयो? कोमदार डक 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 हंसे। अरे। हंसो कीकर? हाँ। कि हंसे कहूँ, आ तो मामूली बात है। हाँ। टाबरों वाली बात। हाँ, छोटी की बात है। कि है जकी कह दो। हाँ। के काई कोनी चौधरी, दो ब्याव करिया, एक घरघरणो लायो, राम जी टाबर दियो कोनी। हाँ। जणो चौधरी के दो बाया तीर, एक बाई तुक्को, सूकण आलो चूको। राजा के इतरी बात होती। हाँ। तो कोमदार मने काल ही कह देतो। अरे। भोन मती वो। हाँ। और रात नो चौधरी मळे न आयो रो। आयो रो। आज हूँ एकलो ही जाऊं। हाँ। राजा साहब सड़िया घोड़े। अरे। चौधरी हागे जगह वो हळ खड़े। खमा। राजा घोड़ो रोकन कह रे, चौधरी सूको, सूको। अरे। चौधरी के दो भरिया साडिया ने एक भरियो भुड़को। भुड़को। अन वो सूकण आलो सूको, हूँ नी कोमदार ही सूको। हाँ। मैं तो मारे कोम पक्को कियो। એટલે કે पहल के शेर तो बस गया। हाँ। हमके महाराज होळे ओने खाडो भराई। भराई। महाराज वा चादर कीनी पाणी री माथे पादरी। अरे। पागोती मार हरिओम तत्सत करन बैठा। अरे। वा चादर तरे, नाव तरे ने। चेले ने कयो, आऊ रो। हाँ। चेले कयो, बापजी, मने विश्वास कोनी। हाँ। थे कहीं वो पाणी फिरन पाछा आओ देखो। अरे। महाराज कह रे, कहूँ पाणी फरे? खमा। बूकियो पकड़। अरे। आपरे खोळे में बिठा। हाँ। अन होमली तीर लेन गया। अरे। अने चेले बड़े महाराज रा पग झेलिया। हाँ, काबू। के दाता, थे तो साक्षात भगवान हो। के काई बात करे? हाँ। के मारे बाप सोगन, थे तो भगवान बाप। हाँ। के काई बात करे? अरे। के बात हाची करूं बापजी, बीजो सादरो पाणी माथे कदे तरती? तरती। सादरी पाणी माथे तरे, इणो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा, वो रोटो किण खादो? आ बताओ। के दाता, वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के ओ तो हाचको बोले। अरे। यूं हालतो हालतो सूर्य अस्त हुयो। खमा। धोरा धरती आई। अरे। गुरु महाराज के बेटा, दिन बद गयो। हाँ। हमें रात अठे ही रुको। अरे। दिन ऊगी जणो धके रवाने हो जावो। आ बाळू रेत। अरे। अन ठंडी आवे हवा। हवा। चेले रे किले वजन रो रोटो खादोड़ो। खमा। चेले तो पड़ते ही आई री नींद। अन भूखे आदमी ने नींद आवे कोनी। महाराज तो भूखा। अरे। अरे कंवळे पेट नींद दोरी आवे। अन का पछे नौ जणों ने रात रो नींद आवे कोनी। एक तो कूड़ बोलण री आदत वे। अरे। झूठ बोलण री। खमा। वो मुंडे एक बार झूठ नी बोले जेड़े मिनख ने नींद आवे कोनी। अन का आगी पासी करणी आदत वे। अरे। जके रे का चढ़ो करणी आदत वे। खमा। अन दिन री टपाल अटीने अटीने नी पहुंचाई जेड़े उणने नींद आवे नी। अन का कोई भलो मिनख वे। खमा। सज्जन गुणीजन आदमी वे। अरे। अन उणने माथे झूठा ही काळा हाथ घड़ी जावे। अरे। तो उण मिनख ने रात रो नींद आवे नी। और या पराई भोम में परो जावे। अरे। तो एक दिन नींद आवे कोनी। और या पतिव्रता लुगाई वे। अरे। अन उणनो घरो धणी बिसूर जावे। खमा। तो उण लुगाई ने रात रो नींद आवे कोनी। और या माथे कर्जो घणो वे। अरे। घरे मोंगताळा घणा आवता वे। हाँ। मोंगीलाल। हाँ। उणने रात रो नींद आवे कोनी। हाची बात। हाची। हाची कठे पासा देवण नी नीत वे तो। नी तो नी हूँ तो भलो ही फड़ाट खोचे। अरे। अन या खने घणो धंधो वे। खमा। उण मिनख ने रात रो नींद आवे नी। और या घर में बेटी मोटी वे। खमा। बाप री सामर्थ्य नी वे, बेटी ने परणावण नी। अरे। उण बाप ने नींद आवे नी। और या खमा। महात्मा लिखियो, सूर्य अस्त रो टाइम वे, अरे। दिन बदन नो टाइम वे, हाँ। अन जिके रे घर में भोजन नी बणतो वे, खमा। तो भूखो ने नींद आवे कोनी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया, भोम पराई होच रे बाला बीसड़िया। अरे। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। खमा। अरे सांझ पड़े कुनी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणा। नव जणा। अरे। नव जणों ने नींद आवे नी। महाराज नींद आई कोनी। अरे। महाराज हुआ बैठा। खमा। रेत रा किया ढगला। अरे। डीगा डीगा। हाँ। कुंटल कुंटल। अरे। कने जल लो कमंडलो। खमा। मंत्र बोल। अरे। हाथाळी में जल ले। हाँ। धूड़ रे ढगलो माथे छिड़काव कीधो। अरे। तीन ही हीरा पन्नो रा ढिगला। ढिगला। रेत हूँ खपिया ने। हाँ। काया होया न ढलती रात ही। हाँ। महाराज हूता, महाराज री आंख भेळी होगी। अरे, नींद आगी। नींद आगी। हाँ। पीळो बादल होयो, दिन उगणो टाइम होयो। अरे। चेले री नींद खुली। खमा। अन पाड़ ए पळपळाट करता हीरा पन्नो रा ढगला देखिया। अरे। चेले जान महाराज रू बूकियो पकड़ियो। हाँ। के बापजी थोड़ा बैठा वो। महाराज के रे बेटा, हमें आंख भेळी हुई। हाँ। थोड़ी देर हुआ दे। अरे। के थे हूता हूता ही आंखों तो खोलो। खोलो। महाराज आंखों खोली। अरे। के बेटा, ये तो हीरा पन्नो रा ढिगला है। ढगला है। और सेलो के बापजी, मारी क्यों आंखों फूटोड़ी? हाँ, हैंग दिखे। मने दिए हीरा पन्नो रा ढगला है। हाँ। पण अपणे गुरु सेले रे बापजी दोयों री होई लड़ाई। हाँ। महाराज फड़ाक होया बैठा। अरे। के बेटा, लड़ाई क्यों हुई? खमा। के लड़ाई जो हुई, एक धन रो ढिगलो थोरे। हाँ। एक धन रो ढिगलो मारे। मारे। अन तीजोड़े धन रे ढिगले हारू मारे बाप सोगन गुरु सेले रे दोतिया हुई बापजी। अरे। गुरु महाराज के रे बेटा, लड़ो क्यां हारू? हाँ। और एक धन रो ढिगलो थारे। थारे। एक है मारे। तीजोड़ो। हाँ। के तीजोड़ो रोटो खाधो जके रे। अरे। चेलो के बापजी, मारे बाप सोगन रोटो मैं। वही घरे धणी रो जको प्रेम वे। हाँ। स्नेह वे। अरे। वो है आत्मा रो ज्ञान इतरो ही। हाँ। और लिख्यो भी कवि लोग। अरे। धणी और लुगाई रे बीच में कोई प्रकार रो पर्दो होणो नी चाहिए। गुरु और चेले रे बीच में कोई प्रकार रो पर्दो होणो नी चाहिए। और महात्मा लिख्यो, बाप और बेटे रे बीच में हाँ। कोई प्रकार रो पर्दो होणो नी चाहिए। पर्दो है। हाँ। तो मामलो गड़बड़ है। गड़बड़ है। प्रीत नी है। प्रीत नी। हाँ। अगर प्रेम है। अरे। अन ए हाथे बातों कई खटे कोनी। हाँ, भेळी रे कोनी। अरे सोर अगन गज केहरी, पगे पदम सिर मोड़। मोड़। अरे सोर अगन गज केहरी, पगे पदम सिर मोड़। अरे। अरे इतरा भेळा खटे कोनी, प्रीत कपट एक ठोड़। ठोड़। होर न बाध ही कदी भेळा थोड़ी रे। रेवे कोनी। हैं? कूकड़ो न मिन्नी भेळा रे नी। हाथी न सिंह भेळा रे नी। अन प्रेम करणो। हाँ। भले ही भगवान हूँ करणो। अरे। और भले ही मिनख हूँ करणो। हाँ। प्रेम करणो। हाँ। अन पेट में भाटा राखणा, दोई हाँ। काम हाथे बणे कोनी। अन प्रेम सोनो ही नी रे। हाँ। आप केणु मिलो तो नजर हूँ नजर मिलावण। अरे। आंख हूँ आंख। खमा। आंखों रे भाव हूँ ठा पड़ जाए। अरे। कि भाई राजी है के आंखों बळे है। आंखों बळे। हाँ। ठा घणो ही पड़े। हैंग पड़े। अरे घणो आदर, घणो मोन है, घणो नैणों में नेह। नेह। घणो आदर, घणो मोन, घणो है नैणों में नेह। अरे। अरे उण घर भलाई जाविए, पत्थरों बरसे मेह। नहीं आदर, नहीं मोन, नहीं नैणों में नेह। अरे। अरे उण घर कबू न जावणो, भले कंचन बरसे मेह। पर घर पग नहीं मेलणो, बिना मोन मनवार। वार। अरे इंजन आवे देखने, वो सिंगल रो सत्कार। सत्कार। और मिनख रे शरीर में हाँ। प्रेम रे। हाँ। ज्ञानी पुरुष रे ने। अरे। जको ने थे पूछजो। खमा। भगवान रो वासो। हाँ। मिनख रे शरीर में। अरे। पहलो ये जागृत अवस्था में वे नैण में। हाँ, नैण कपाट में। आंखों में। हाँ। और हुओ नी, नींद लो नी। अरे। जणो मिनख रे शरीर में भगवान रो वासो वे कंठ कमल में। हाँ। और पहलो प्रेम रे वो रे मिनख रे आंख में। अरे। और दूजो प्रेम रे मिनख रे होठों में। खमा। और तीजो प्रेम रे मिनख रे हृदय में। प्रेम तो है ठाकुर साहब, होणो चाहिए हृदय। हाँ, हिये रो। हिये रो। खमा। अंतरात्मा रो। हाँ, दिल रो। वो प्रेम वे। हाँ। होठों वाळो प्रेम तो फीको ही वे। अरे। मिळीन, माडी हसीन, फीका फीका दांत काढी, हाँ। होठ पलकारी। हाँ, कुड़ू कुड़ू ही हसी। कुड़ू ही हसीन के महाराज, हमके तो 12 महीना होया मोटी मिळी ही कोनी। हाँ। अन बीरे पेट में जाणी महाराज ने कोरोना होयो ही कोनी, जीवता फरे अजे। हाँ, बैठा। अजे बैठा है। अरे मुंडे घणा मीठी आस, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। ए मुंडे घणा मीठी आस वे, दिल भीतर खोटा घड़े। अरे। और ज्योंरा खोना होसी खराब, राम कसेड़ी राजिया। कवि लिखियो है। खमा। बाप हूँ कदी बैर नी करणो। और भाइयों कदी झगड़ो करणो नी। भाइयों कदी दोतिया करणा ही नी। हाँ। भाइयों भिड़तो तको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों सूं बोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाय। अरे आड़ंग घणो अजीब, बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे पाड़ोही घणा ही हपूत, पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। अरे भाइयों री भीड़ तो भाई ज भोंगी। भाई भाई तो कदी आपस में प्रेम राखणो। हाँ। कदी दोतिया नी करणा। करणा ही नी। नी दो हगा भाई। अरे। मोटा हुआ। खमा। प्रेम घणो। हाँ। पण दोई भाई है, मोटा होया तो ब्याह हो गयो। हाँ। ब्याह होयो तो बेटे लुगाई नी बणे। हाँ, देरोण जेठोणी रे। हम लुगाई नी बणे। अरे। तो कहूँ इलाज करो? खमा, न्यारा हो जाओ। कोई इलाज है, बीजो कोई इलाज नहीं। हाँ। दोई भाई हो गया न्यारा। अरे। हमें देराणी जेठाणी एक बीजे रो मुंडो देखणो नी चावे। चावे कोनी। जेड़े तो मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई के देखो। हाँ। थोरो नैनकियो भाई। हाँ। अपणे घरे पर आयो। अरे। तो ओ हगपण होवा दऊं कोनी। के गैली है, मारे भाई ने लावण नी बात करे, हूँ तो मुंडो को देखूं। हाँ। भाइयों भाई रो तो प्रेम हो। अरे। पण गैलकी ने हमजावे की। हाँ। मेहमानों ने रोटियों जीमा। अरे। अन गयो नैनकी भाई रे घरे मोटोड़ो भाई। खमा। जान के देखे, थार भाभी रो एड़ी आदत है। हाँ। थार भाभी रो एड़ो हबाव है। हाँ। थार भाभी रो एड़ो ओंगो है। हाँ। तू थार भाभी हमें भाळजे मती। हेले रो हाके रो काम राखे मती। हाँ। मेहमान आयोड़ा। अरे। मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। सूरजी किरण काढ़ी। अरे। आयो मेहमानों रे बीच में हथाई करे बैठो। हाँ। अमल कसुवा करे। अरे। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ी। हाँ। जाने आपरे टाबर ने मेली, जा थारे पापा ने बुला। अरे। थारे पापा ने बुला। हाँ। ते कहता ने थोरो भाई नी आवे ने कीकर आयो अपणे घरे? आयो कीकर? के गैली है, बिगर कायदे आयो। हाँ। बिगर मोन आयो। अरे। अब क्यों हेलो करने गया? हाँ। आयो तो सो नी बैठो। अरे। ये सो बैठो। हाँ। पण अठे मेहमानों ने रोटियों रो हेलो करो नी। अरे। जनो रोटियों जीमण ने अठे मेहमानों भेळो नी आणो सहीजे। तो? के हो, हो, नी आवे। नी आवे। के अटाळ कोई रोटी जीमे? अरे। हमें रोटियों रो हेलो करियो। खमा। अने ओ उठियो दौड़ परो, नैनकियो भाई लोटो लेन भाई सेणो रा हाथ धोवाड़े। हाँ, खाता खाता। लुगावड़ी री नजर पड़ी। अरे। के थे कहता ने थारो भाई नी आवे ने ओंगणे आयो रो। आयो रो। के गेली ये बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो। अरे। अन आयो तो देखे ऊपर कोम करे। हाँ। मेहमानों रा हाथ धुवाड़े ऊपर। अरे। के हाथ सो धुवाड़तो। हाँ। पण अठे मेहमानों रे भेळो थाळी माथे रोटी जीमण नी बेणो सही। अरे। पर वो बैठो मारे बाप से थाळी में धूड़ नोख देऊं। हाँ। उनके केला के टाळ कोई जीमे। अरे। भाई रे तो भाई ने बात की होड़ी। खमा। मेहमानों रे भेळो बेन कहूं लूंदो हल्लो खावणो। हाँ। पाड़ी थाळी लेन बे जाजे। अरे। हमें गंवां री रोटियों। हाँ। माथे देसी खोंड। हाँ। अने माटी रो बाड़ियो वे ने। अरे। वो बाड़ियो मोटोड़ो भाई घी घाते। खमा। मेहमानों री थाळी माथे घी घात अन आयो भाई री थाळी कने। अरे। अन मों जोयो ने लुगाई ए डोळा काढे, आड़ंग में पड़ सीढ़ी कीकर काढे। अरे। एने कहे मारे भाई ने घी घातणो ने घातूं कीकर। कीकर। आंगणे में मूंग पड़िया था पादरा की। अरे। बेटो जोण कर। हाँ। पतलकियो। अरे। मूंगो आकड़ खादी। खादी। पड़ियो नैनकी बाई री थाळी माथे पड़ते ही बाड़ियो आप ऊंधो कर दी। अरे। थाळी घी भरीजी। हाँ। अन वो घी जावे मूंगों में। खमा। लुगाई के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे न मूंग खराब वे न। हाँ। के थू कळप मती। No tension. होश मती कर। हाँ। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। आयो। ए भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। अरे अड़वड़ियो तो होयो कहूं, घी ढुळियो तो मूंगों रे माई। गेलगी हगड़ा सो सोबड़ी ता पछे दाळ में तड़को देवण काम करे। हाँ। तो कैसो बाप सूं बैर। अरे। कैसो है भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो नीच को संग। हाँ। अन कैसो ऊंच घर हासो। ऊंचे ठिकाणे जान हंसणो नहीं। अरे। और महात्मा लिख्यो, नीच आदमी री संगत नहीं करनी। हाँ। और लिख्यो, कैसी ससि बिन रैण, कैसो भौण बिन पगड़ो। पगड़ो। कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। अरे। कैसो नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। कैसी वेश्या की प्रीत। खमा। अन कैसो है वैरी घर वासो। वैरी रे घिरे जान आराम नहीं फरमावणो। हाँ। बेताल कहे सुणो नर विक्रम, इतरा काम तो मूर्ख करे। मूर्ख। फिर कवि लिख्यो। अरे। मोरो भलो न होय काळ में पालण नहीं बांधे। बांधे। और सगो भलो न होय वो नित री साथी रांधे। बोरो के सेठ ने। हाँ। काळ दुकाळ पड़े। अरे। उधार नहीं दे सके। खमा। वो हेठ नहीं। हाँ। और वो हगो ही कहूँ काम रो। अरे। रोज दिन उगे। हाँ। हगी जी राम राम। राम राम। हगी जी राम राम। हाँ। के मेल दे बाड़ माथे। चौपड़िया। और रोज केड़ा राम राम। अरे। वोरो भलो न होय काळ में पालण नहीं बांधे। बांधे। सगो भलो न होय नित री साथी रोंदे। रोंदे। पिता भलो न होय राख ले कन्या कमारी। कमारी। पुत्र भलो न होय सीख ले सोरी के जारी। वो बाप ही काई काम रो। अरे। बेटी परणावण जोग वे। खमा। परणावे नहीं। हाँ। और वो बेटो कहूँ काम रो। अरे। सोरियों करनी हीक जावे। खमा। अन बाप रे नित रो ओळबो लावे। पुत्री भली न होय पीर में शणगार सजावे। अरे। अरे पत्नी भली न होय पति पहला भोजन पावे। अरे वा बेटी काई काम री। खमा। पीर में हणगार करे। अरे। लुगाई ने पीर में जान कदी हिणगार नी करणो। और वा पतिव्रता स्त्री केड़ी। अरे। पति हूँ पहला भोजन करे। खमा। पंचकमण नी करे। हाँ। जणो वा मिनकी रो जमारो पावे। पावे। ठाकर भलो न जारा। अरे। गोम धणी वे। खमा। अने खेत रे दोळी बाड़ करो। हाँ। केणा रू। रुखाळे हरू। अने बाड़ ही खेत ने खाणो हरू कर दे। अरे। तो उनी रुखाळी कोई नहीं करे। नहीं करे। खेत रुखाळी बाड़ करे, बाड़ खेत ने खाय। खाय। अरे राजा डंडे रेत ने पसे कठे पुकारने जाय। जणो कवि लिख्यो। अरे। ठाकर भलो न जारा, लोफर भलो न सोर रखवाळो। वाळो। लोभी भलो न मिंत। हाँ। अरे लोभी दोस्ती कहूँ काम। हाँ। कदी बेटो रिपियो रो खर्चो नहीं करे। करे कोनी। लोभी भलो न मिंत, निर्धन भलो ने साळो। हाळो। हाव टूटोड़ो हाळो कहूँ काम रो, कदी होळी दिवाळी बेटो ओढ़णी रो काम नहीं पड़े। अरे। हैं? लोभी भलो न मिंत, निर्धन भलो न साळो। साळो। जमाई भलो न सासरे। अरे। अरे जिन्नो घटे है कायदो। कायदो। अरे बेताल कहे सुणो नर विक्रम, इतरो में नहीं है फायदो। फायदो। हाँ।